गुरुदेव भगवान की जय। मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। अज शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस श्री राधे, हरि बोल। अहो। ना मैं लाइयां नेर सवेरे। ना मैं लाइयां नेर सवेरे। ना मैं लाइयां सुबह सवेरे। ना मैं लाइयां सुबह सवेरे। ना मैं लाइयां नेर सवेरे। ना मैं लाइयां नेर सवेरे। ना मैं लाइयां सुबह सवेरे। ना मैं लाइयां सुबह सवेरे। नी मैं अमृत, नी मैं अमृत वेले लाइयां अखियां रस भरियां। नी मैं अमृत वेले लाइयां अखियां रस भरियां। नी मैं अमृत वेले लाइयां अखियां रस भरियां। अमृत वेले लाइयां अखियां रस भरियां। अज शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। श्री राधे, हरि बोल। ना मैं लाइयां किसे नूं सुना के। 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 ना मैं लाइयां रोला पा के। ना मैं लाइयां रोला पा के। ना मैं लाइयां किसे नूं सुना के। ना मैं लाइयां किसे नूं सुना के। ना मैं लाइयां रोला पा के। ना मैं लाइयां रोला पा के। नी मैं जोरा, नी मैं जोरा जोरी लाइयां अखियां रस भरियां। नी मैं जोरा जोरी लाइयां अखियां रस भरियां। अज शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। सतसंग दे विच लाइयां अखियां। श्री राधे, हरि बोल। जय हो। ना मैं लाइयां मां कोलों चोरी। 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 ना मैं लाइयां प्यो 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 कोलों चोरी। ओ मर्जी दे, हां मर्जी दे नाल मैं लाइयां अखियां रस भरियां। नी मैं मर्जी अज्ज जिदे नाल लगाइयां अक्खियां रस भरियां। अज्ज शाम मिलन नू आइयां अक्खियां रस भरियां। अज्ज शाम मिलन नू आइयां अक्खियां रस भरियां। नी मैं सतसंग दे विच लाइयां अक्खियां रस भरियां। सतसंग दे विच लाइयां। हरि बोल, श्री राधे। भरियां। उठाइए दोनों हाथ बड़े भाव से, मीठी मीठी ताली बजाते हुए। जय हो। ना मैं लाइयां अंदर वड़ के। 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 ना मैं लाइयां बाहर जाके। ना मैं लाइयां बाहर जाके। जिन्ने जिन्ने लाइयां, हत्थ खड़े करो। 2 मिनट अपने स्थान उप्पर सारे खड़े होई जाओ, 2 मिनट वास्ते, फिर भावें बैठी जाओ। हत्थ चुक्कियै सारे आखो, ना मैं लाइयां अंदर वड़ के। मैं लाइयां अंदर वड़ के। ना मैं लाइयां बाहर जाके। मैं लाइयां बाहर जाके। ना मैं लाइयां बाहर जाके। मैं लाइयां बाहर जाके। नी मैं कूल मोड़ विच लाइयां अक्खियां रस भरियां। नी मैं कूल मोड़ विच लाइयां अक्खियां रस भरियां। नी मैं भरी सभा विच लाइयां अक्खियां रस भरियां। भरी सभा दे विच लाइयां अक्खियां रस भरियां। अज्ज शाम मिलन नू आइयां अक्खियां रस भरियां। शाम मिलन नू आइयां अक्खियां रस भरियां। नी मैं सतसंग दे विच लाइयां अक्खियां रस भरियां। सतसंग दे विच लाइयां अक्खियां रस भरियां। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय राधे कृष्णाय नमः। बंसी भभूषित करानाभ नीर धारा। पीतंबराधरुण बिंबफलाधरोष्ठता। पूर्णेन्दु सुंदर मुखा द्राविन्द नेत्रा कृष्ण परम तत्व किमपि हम न जाने। ॐ स्वस्ति गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ श्री शुकदेव भगवानाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरु देवाय नमः। स्थान देवताय नमः, ग्राम देवताय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनंदनाय नमः। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। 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 सभी बोलो भगवान का नाम। बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। श्री राम जय राम जय जय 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 राम। सीता राम बोलो सीता राम। सीता बोलो, जय हो। सीता राम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीता राम बोलो सीता राम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 राम जय राम। श्री राधे राम। श्री राम जय राम। जय हो। राम। श्री राम जय राम जय जय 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 राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम। बोलो, सभी बोलो। सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सभी सत्संग का मजा लो। सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे जय हो। श्याम बोलो राधे श्याम। सीताराम। श्री राधे, हरि बोल। सीताराम, सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। जय हो। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। जय हो। सीताराम बोलो सीताराम। सीताराम। हरि बोल। सीताराम बोलो सीताराम। जय हो। बोलो सीताराम। ओ राधे श्याम बोलो श्री राधे, हरि बोल। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो हरि। जय जय राम। श्री राम जय राम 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 जय जय राम। बोलो हरि। राम जय जय राम। ओ श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम हरि बोल। जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम बोलो। ओ राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे श्याम, सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो सीताराम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे श्याम, सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो सीताराम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे श्याम, सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो सीताराम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे श्याम, सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो सीताराम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे श्याम, सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो सीताराम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे श्याम, सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो सीताराम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे श्याम, सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो सीताराम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे श्याम, सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो सीताराम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे श्याम, सीताराम बोलो सीताराम, सीताराम बोलो सीताराम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे श्याम, सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। बोलो शंकर भगवान, उमापति महादेव की जय। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, ओ गलियों में मेरे आजा, मेरे यार हारां वाले। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना, जय हो, बना लो। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जय हो। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। इस टब्बरा लेई जिन्ने मर्जी गधे आंगर अक्खां बगो, कुसा ने नहीं बनना, कुसा ने नहीं बनना। जमदूतें 100 डंडा मारना ते इक गिनना ऐ। पर उस भगवान लेई, उस बंसी आह्ले लेई थोड़ा जेहा भी टैम कड्ढे दा होग ना, ते जि'यां ओह् हाथिया गी बचान आई गेआ हा, इ'यां सानू भी ओह् जरूर बचान आई गेआ। ओह् निं कुसै दे अवगुण दिखदा। ओह् आखदा, बड्डे कोलू बड्डे पापिया गी में बख्शी ओड़ना, पर इक चलाक बंदे गी ते इक घमंडी बंदे गी में नहीं बख्शदा। एह् कु'न आखा दा? एह् भजन नहीं ऐ जेह्ड़ा में गा दा। इक सधारण जेहा बंदा जेह्दा नां गोवर्धन डाकू, भजन निं ऐ। में तो सोचेआ भजन गा दा होना। भाव दिक्खो, भाव दे बिच भगवान ऐ। अस बड़ी अग्गें लंघी गेदे आं ते मंजल पिच्छें रेही गेदी। इन्नी तौले निं दौड़ो। रब उ'नेंगी मिलदा जेह्ड़े मस्त चाल चलदे। मस्त लोकें गी रब मिलेआ ऐ, काले सौड़े पौने आह्लें गी रब निं लभदा। जेह्ड़ा जेह्ड़ा मस्त होई गेआ, ओह् रब पाई गेआ। रब मिलेआ मस्त फकीरें गी। एह् काले सौड़े पौने आह्ले सौदे हैनी। कुसी मिलेआ रब? गोवर्धन सिंह डाकू, जेह्ड़ा बाजार च औंदा हा ते बाजार बंद होई जंदे हे डरदे मारे। बुरे कर्म करदा हा, भैड़े कम्म करदा हा। पता नहीं कुसले मनुक्ख गी ठोकर लग्गनी ऐ ते उन्न बंसी आह्ले दा दरबार जाई खड़काना। आखदे गोवर्धन सिंह डाकू दा कम्म हा लोकें गी लुट्टना, ठग्गना। राती मौके रस्ते च बेही जाना, जिन्न आना उसी मारना ते ओह्दे कोल सब कुछ खोही लैना। पर जिन्ने धड़ी मनुक्ख गी कोई संगत नहीं मिले, संत नहीं मिलन, गुरु नहीं मिलन, मनुक्ख दा जीवन नहीं बदलदा महाराज। गोवर्धन सिंह डाकू बड़ा मशहूर बंदा हा, कलयुग दा भगत होया ऐ। कलयुग च कृष्ण गी पाई ऐ। तुसें एह् गल्ल आखनी कि डाकू कि'यां पाई गेआ कृष्ण गी? कृष्ण गी ते भगत पांदे। नेईं भाई, खरे अस बने दे भगत होगे ते ढिड्ड साढ़े बड़े गंदे होंगे। ओह्दा नाता ढिड्डा कन्नै ऐ, बंदे दे कन्नै। भक्ति कोई लोक दिखावा नहीं ऐ, भक्ति ते इक लगन ऐ महाराज जी। भक्ति ते इक स्वाद ऐ, मजा ऐ। भक्ति आह्ला बंदा अंदरों अंदर ही सड़ी जंदा महाराज। भक्ति ते बंदे दे अंदर गी ते गंद गी फूकी ओड़दी ऐ, बंदे दा अंदर निर्मल करी ओड़दी ऐ। ते निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिद्र न पावा। बंधुओ, भक्ति इंसान दे हिरदे गी साफ करदी ऐ, निर्मल करदी ऐ। और निर्मल हिरदे विच राम कृष्ण दा वास ऐ। नेईं दौड़ो इन्ना, मस्त बनो। साढ़ी स्पीड बड़ी ज्यादा ऐ, मंजल पिच्छे ऐ। कुछ भी करो, ओह्दा अभिमान नहीं करो। कुछ भी करो, घमंड नहीं करो। जे रब पाना। धन्यवाद करो कृष्ण दा, हे श्याम सुंदर, तेरी किरपा ऐ ते अज्ज मेरे कोलों अच्छा कर्म होया। कृष्ण तेरा धन्यवाद, श्याम सुंदर तेरा धन्यवाद, हे नारायण तेरा धन्यवाद। मैं ते ज्हाना दा पापी इंसान हां, पर प्रभु तेरी किरपा ने मिगी सत्संग च पजाया। रोवो उस कृष्ण अग्गे। दिक्खो कि'यां हिरदा साफ होंदा। समां बीतदा जा दा ऐ, समां बड़ा कीमती ऐ। कुतै जमदूतें दे त्रेह्टे निं चढ़ी जाएओ, इक-इक 100-100 डंडा पिट्ठी च सुट्टियै इक गिनना उ'नें। पर कृष्ण दे बनी जागे तां सब कुछ माफ, सब कुछ माफ। गोवर्धन सिंह डाकू इक दिन चोरी करन गेआ, सन्न मारन। काफी दिनें दी उसी पुलिस तुप्पा दी ही, मन्ने दा डाकू ही। ओह्दे पिच्छे पुलिस लग्गी। उस गोवर्धन सिंह डाकू गी कोई सप्पने गी थाह्रा निं लब्भा। पिच्छे पुलिस लग्गी दी ही। इक जगह इक संत, इक ब्राह्मण सत्संग करा दा, भागवत कथा सना दा। गोवर्धन सिंह डाकू ने सोचेआ कि सत्संग बिच सप्पी इन्ना जाइए, लगन नहीं है, ते ना ओह् सत्संग सुनन आया हा। पुलिस कोलू सप्पने वास्ते ओह् सत्संग दे बिच बेही गेई, क्योंकि सत्संग कन्नै केह् मतलब ऐ पुलिस दा? ऐ चोर, बेही गेआ सत्संग च। सत्संग चला दा हा, काफी जनता बैठी दी ही ते इक संत जेह्ड़े ओह् भागवत कथा सना दे हे, कृष्ण दियां लीलां सना दे। गोवर्धन सिंह डाकू पुलिस कोलू डरदा सप्पियै ते बिच बेही गेआ सत्संग दे बिच। दिक्खो, सत्संग दा किन्ना प्रभाव होंदा बंदे पर। बट्टा पानिया च रवे ते ठंडा रौंह्दा ते गिल्ला रौंह्दा, तपस कोलू बची रौंह्दा। इस मौके जेह्ड़ा एह् संसार काम, क्रोध, लोभ, मोह दी अग्नि च जला दा ऐ, इस कोलू बचने लेई सत्संग जरूरी ऐ भाई, हरि कथा जरूरी ऐ। बिच बेही गेआ सत्संग दे बिच, पुलिस लंघियै चली गेई। उ'नें सोचेआ सत्संग होआ दा, पर सत्संग सुनन निं आया, बिच बैठा। कोई बंसी आह्ले दी दृष्टि पेई गेई, कोई संतें दी दृष्टि पेई गेई ओह्दे उप्पर। कोई ब्रह्म ज्ञानी संत बी कुसै गी ध्रोइयै दिक्खी ओड़े ते ओह्दा कल्याण करी ओड़दा, ध्रोइयै दिक्खी ओड़े। ओह् कोई संत हा, सत्संग करा दा हा, बिच डाकू बेही गेआ ते ओह् कृष्ण दियां लीलां सना दा हा। अपने अपने भाव न भाई कृष्ण दियां लीलां सनाने दे। बड़े बड़े अच्छे भाव कन्नै भगत कृष्ण दियां कथां सना दे न, बड़े बड़े अच्छे भाव कृष्ण दे लेइयै आवा दे न। एह् ओह्दा अपना भाव ऐ। सूरदास बेशक अक्खियें दा अन्ना हा, पर जिसलै उसी कोई पुछदे हे, "सूरदास जी, कृष्ण ने इस मौके केह्ड़े कपड़े पाए दे न?" ते ओह् दस्सी ओड़दा। भाव, इक अक्ख ऐ बंदे दी अंदर, ओह् खु'ल्ली जंदी ऐ परमात्मा दा नाम लैने कन्नै। बस ओह् जिसलै खु'लदी ना, फिर बंदा अंदर गै मस्त होई जंदा। फिर हर समें कृष्ण दे कन्नै रौंह्दा। गाने आह्ले ने गाए दा ना, "अक्खां खोलां ते दिक्खां संसार मालका।" एह् शास्त्री महाराज दे टाइम लोक भजन गांदे। जिसलै संत श्री द्वारकानाथ शास्त्री सतवाह् करदे ते भजन उसलै गांदे। सिद्धे सादे लोक होंदे हे, उसलै कोई नैट्टें च थोड़े भजन कढदे हे लोक, उसलै भजन लोकें दे भाव होंदे। अक्खां खोलां ते दिक्खां संसार मालका, बंद करां ते तूं आं मेरे नाल। एह् शास्त्री महाराज सुनदे, संत श्री द्वारकानाथ इस भजन गी सुनदे। ओए बंद करां ते तूं ऐ मेरे नाल कृष्णा। बंद करां ते तूं लब्भना मिगी, ते खोलां ते लभदा संसार। अक्खां खोलां ते दिक्खां संसार मालका। ओए बंद करां ते तूं ओ मेरे नाल मालका। कृष्ण, कृष्ण। गोपियें गी कृष्ण लभदा ऐ, गोपियां मस्त होई। कृष्ण दे बगैर साढ़ी भड़कना, साढ़ी भड़कना, साढ़ियां बमारियां ते साढ़ियां रोग। आखदे, ओह् जेह्ड़ा संत है, ओह् कृष्ण दी कथा सना दा हा ते डाकू बिच बेहियै दा हा कथा। कथा सुनन नहीं आया, पुलिस कोलों डरदा बैठे दा। बंसी आह्ले दी नजर पेई गेई ओह्दे उप्पर। कुतै मंदर जागे ते ओह्दी नजर पौग ना, ते जागे गै नहीं ते ओह्दी नजर कि'यां पौग? सत्संग विच जागे ते कुतै परमात्मा दी नजर पौग साढ़े उप्पर। आए हे परमात्मा दा भजन करने लेई, पेई गे स्यापे दे विच। सब कुछ गुआई ओड़ेआ, कक्ख नहीं पल्ले छोड़ेआ। इस संसार ने, इस टब्बरा ने सब कुछ खोई लिया। जेह्ड़े साह दित्ते दे हे परमात्मा ने, ओह् साह गुआई ओड़े, मरू मरू करदे। हुन बचे दा कक्ख नहीं। हे कृष्ण, कि'यां तेरे द्वारे आवां? कक्ख नहीं बचे दा पल्ले, कंगाल आं। साथ देई ओड़े टब्बरा दी सेवा वास्ते, टब्बर फेर भी नहीं बनेआ। हुन कंगाल होई गेदा कृष्ण, कि'यां तेरे सामने आवां, कि'यां तुगी मूंह दस्सां? ते फिर कृष्ण आखदा, कोई गल्ल नहीं, जिसले कुछ भी नहीं तेरे पल्ले होग, उसले भी तेरा होग। भगत सना दा हा कि अज्ज भी वृंदावन दे विच जमुना किनारे रास होंदी, रोज रास होंदी। निक्का जेहा श्याम सुंदर, निक्की जेही बंसरी, निक्के जेहियां पंजेबां, निक्के जे कुंडल, आह, हत्थें सुन्ने दे कंगन। अज्ज भी ओह् 7-8 साल दा, 9 साल दा कृष्ण जमुना किनारे केइयें गी दर्शन देआ दा। ओह् डाकू सुना दा हा। डाकू आखा दा, इन्ने गैह्ने पाइयै राती 12 बजे जमुना किनारे कल्ला औंदा, इन्ना सुन्ना पाइयै। ओह् भगत ते ओह्दी कथा सना दा हा। ते डाकू सोचा दा, मिगी केह् लोड़ ऐ निक्की निक्कियां चोरियां करियै, इन्ने गैह्ने पाइयै जेह्ड़ा जमुना किनारे राती दे 12 बजे औंदा ऐ, की नहीं उसी लुट्टी लै? महाराज जी, कृष्ण आखदा, तू जियां मर्जी आ मेरे द्वारे, तुगी साफ करी ओड़ूं। मैले कचैले गी साफ मियां करना होन्ना। अस बी मैले कचैले आं। साफ करना बंसी आह्ले। जिसलै कथा मुक्की ते सारे लोक अपने अपने घरें गी चली गे। ते पंडित ने भी पोथी फड़ी ते जाना हा घरा गी। उ'नें दिनें पैदल गै जंदे हे। गोवर्धन सिंह डाकू रस्ते च ते एड्डा लम्मा दाह् लेइयै, दराट लेइयै बेही। जिसलै पंडित राती घरा गी जा दा हा कल्ला, ते डाकू ने ओह्दे गले पर दराट रक्खी ओड़ेआ, दाह् रक्खी ओड़ेआ। आखन लगा, पंता, इक गल्ल सना, एह् जेह्ड़ी तू कथा सना दा हा, एह् सच्च ऐ? मेरा नां गोवर्धन सिंह डाकू सुने दा निं ऐ कि जित्थै खड़ोना बजार बी बंद होई जंदे न। सना, तूं आखा दा कि राती दे 12 बजे 7-8 साल दा इक जागत जमुना कनारे औंदा, सुन्ने दे कंगन पाइयै, सुन्ने दियां पंजेबां पाइयै, सुन्ने दी मुरली लेइयै। क्या कल्ला औंदा जां ओह्दे कन्नै कोई होंदा ऐ? ते औंदा कुत्थै जाइयै? मिगी ओह्दा एड्रेस दे हां। डाकू गी केह् लग्गा कृष्ण कन्नै? आखदा, "मिगी ओह्दा पता दे, एड्रेस दे, किन्ने बजे औंदा ते कुत्थै औंदा।" जिसलै पंता दे गला पर दराट रक्खेआ ते ओह् बेचारा कंबन लगी पेआ कि बा, एह्दा नांऽ ते अग्गें गै सुने दा हा। आखन लगा, "राती दे 12 बजे औंदा, सच्चें गै इन्ने गैह्ने पाइयै औंदा ऐ।" औंदा जमुना कनारे, वृंदावन च। आखन लगा, "फिर हुन तू मिगी रस्ता दस्सी ओड़। निक्की निक्कियां चोरियां की करनियां न, उसी गै ठगना।" महाराज जी, गोवर्धन सिंह डाकू ने दाऽ लेआ, दराट लेआ ते चली पेआ वृंदावन। ते जेह्ड़ा वृंदावन गेआ, ओह् कदें वापस नहीं आया। ओह् होई गेआ कृष्ण दा। गांदे नहीं, "ओ मना चल वृंदावन चलिए, जिथे बसदे श्याम मुरारी, मना चल वृंदावन चलिए।" जिथे साढ़ा श्याम रौंह्दा, कृष्ण, जिथे साढ़ा मन रौंह्दा, जिथे साढ़ा कलेजा रौंह्दा। कलेजा कुत्थै ऐ साढ़ा? कृष्ण दे विच। एह् ते धड़ ऐ। गोपियां आखदियां हां, "इक मन हा लेई गेआ श्याम सुंदर, हून ते इ'यां बुत्त रेही गेदे अस।" नारायण, सानू कोई कृष्ण दियां गै गल्लां सनाए ते साढ़ा जीना, नेईं ते जीना भी बेकार। महाराज जी, गोवर्धन सिंह डाकू चले दा सवेरे दा, तरकालां पेई गेइयां, वृंदावन पुज्जी गेआ, एड्डा लम्मा दराट फड़ेआ ते जमुना कनारे बेही गेआ सत्तिये, भी अज्ज औंदा ते अज्ज इसी लुट्टना ऐ। इक रात बीती गेई, नेईं आया कृष्ण। दो रातां बीती गेइयां, नेईं आया कृष्ण। त्रै रातां बीती गेइयां, नेईं आया श्याम सुंदर। गोवर्धन सिंह डाकू ने नाका पक्का लाए दा हा, आखन लगा, "पंत झूठ बोली गेआ। ओह् कथा सनाने आह्ला जेह्ड़ा पंडित ऐ, ओह् गलत सनाई गेआ लगदा, ओह् मेरे कन्नै धोखा करी गेआ।" पंज रातां होई गेआ मिगी इत्थै नाका लाए दे, अजे धोड़ी तूं आया गै नेईं। इसदा मतलब पंत गलत सना दा ऐ। बंसी आह्ले ने सोचेआ, मेरी कथा सनाने आह्ले दा कुतै झूठा निं होई जाए। जेह्ड़ा मेरियां इन्नियां मशहूरियां करा दा, ओह्दी मिगी पिट्ठ थोड़े लग्गन देना। जेह्ड़ा मेरी कथा सनांदा, ओह् मिगी प्राणें कोलू बी ज्यादा प्यारा ऐ। आखदे सतमीं रात है, गोवर्धन सिंह डाकू दा विश्वास टुट्टी गेआ कि पंता ने गलत सनाया, हून में पंता गी छोड़ना नहीं। लास्ट रात है, भुक्खे भाने जमुना दे कंढे सप्पियै बैठे दा, इंतजार करा दा। जिसले ठीक राती दे 12 बजे ठुमक ठुमक करदे श्याम सुंदर आई गे। बोलो कृष्ण भगवान की जय। आहा। सामने आई गेआ कृष्ण मुरारी, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थ, मोर मुकुट लग्गे दा, हत्था च बंसरी, सुन्ने दे कंगन। महाराज जी, रात भी इ'यां चानन होई गेई कृष्ण दे आने कन्नै, नीला नीला रंग। आहा। हसदा हसदा, मुस्करांदा करांदा उस पासे आवा दा हा जिद्धर गोवर्धन सिंह डाकू दराट लेइयै बैठे दा हा। जिसलै कल्ला गै आवा दा हा, उन्नै आखे दा हा, "कल्ले गै औंदा," ते कल्ला गै आवा दा हा। उस्सै मौके गोवर्धन सिंह डाकू बाहर निकलेआ, दराट फड़ेआ ते ओह्दी मुंडी पर रक्खी ओड़ेआ भगवान ने। आखन लगा, "ओ सज्जना, तुगी तुपदे तुपदे ते मेरे 7 दिन बीती गे ने। तेरे लेई ते मी नाका लाए दा हा। मेरा नां गोवर्धन सिंह डाकू सुने दा निं ऐ, जेह्दे नां पर दुनिया कंबदी ऐ?" ते भगवान मुस्करा दे, भगवान हस्सा दे। गोवर्धन सिंह डाकू आखा दा, "बड़े सोह्ने गैह्ने पाइयै आए दा, सुन्ने दा हार ऐ, सुन्ने दे कंगन, सुन्ने दियां पंजेबां, सुन्ने दी बंसरी, बैजंती माला, आहा, इ'यां बिजली आंगर चमका दी।" गोवर्धन सिंह डाकू आखा दा, "आपूं गै सारे गैह्ने खोह्लियै ते मिगी देई ओड़, नेईं ते मेरा नांऽ सुने दा निं तूं।" भगवान आखा दा, "मिगी मारेआ निं, खोह्ली लै।" ते हत्थें दे कंगन खोह्ला हा गोवर्धन सिंह डाकू। कृष्ण दे हत्थें दे कंगन खोह्ला दा ते दिक्खा दा कृष्ण आह्ले पासै ऐ। मूंह आह्ले पासै दिक्खा दा भगवान, निक्के निक्के हस्सा दे। जि'यां हत्थें दे कंगन खोह्ला दा ना, ते गोवर्धन सिंह दा डाकू दा मन केह् आखा दा? आखा दा, "दुनिया बड़ी दिक्खी सोह्नी, पर तेरे कोलू सोह्ना दुनिया च अज्ज ताड़ी कोई निं दिक्खेआ, तेरे कोलू सोह्ना कोई निं दिक्खेआ।" धन्न आ मां तुगी जन्म देने आह्ली। गोवर्धन सिंह डाकू भी ओह्दी तारीफ करन लगी पेआ। आया हा चोरी करन, ऐसा भगवान ने दृष्टि मारी, भुल्ली गेआ कि मैं चोर आं, एह् भी भुल्ली गेआ, चेता गै निं रेहा कि मैं चोर भी आं। कृष्ण गी दिक्खी दिक्खियै इ'यै आखी आ दा, आखा दा, "किन्ना सोह्ना बनाए दा तुगी रब्ब ने, तेरे जैसा सोह्ना ते कोई भी दुनिया च दिक्खेआ गै निं।" हत्थे दे कंगन खोलदा, गैह्ने खोलदा, ते फिर केह् आखदा? आखदा, "बड़ी लम्मी रात आ स्याला दी, बड़ा गैह्ने पाए दे, किन्ना सोह्ना लग्गा दा हा। फिर इक बारी पाइयै दिक्खां भला किन्ना शैल लग्गा दा हा।" कदे खोलदा, कदे पांदा, कदे खोलदा, कदे पांदा। सारी रात कृष्ण दे गैह्ने पांदा रेहा ते खोलदा रेहा ते दिखदा रेहा। बस सवेरे 4 बजे, 4 बजे जिसलै मंदरें दियां घैंटियां ठनकियां ते कृष्ण गैब, कृष्ण लोप होई गेआ। ना हत्थ गैह्ने ते ना हत्थ कृष्ण। जिसलै मंदरें दे कंडोल बज्जे ते बंसी आह्ला सप्पी गेआ। जिसलै सप्पी गेआ ते गोवर्धन सिंह डाकू ने आखेआ, "ओ सज्जना, सारी दुनिया गी ठगदा हा, पर तू मिगी ठगी गेआ। सारी दुनिया गी ठगदा हा, पर तू मिगी ठगी गेआ।" रोआ दा ऐ, अक्खियें चों छम छम अत्थरू बगा दे न। कृष्ण गी दिक्खियै ढिड्ड साफ होई गेआ, भुल्ली गेआ कि मैं चोरियां करना, भुल्ली गेआ। केह् आखा दा, "मड़ा, सारी दुनिया गी लुटदा हा, ठगदा हा, तू मिगी लुट्टियै चली गेआ। जे मिगी पता होंदा तू नट्ठी जाना ऐ, ते गैह्ने भी गे ते तू भी गेआ। चलो कोई नहीं, अज्ज राती फिर औगा ते तेरे कन्नै स्हाब कताब करङ।" फिर बेचारा जमुना कंढे बेही रेहा ठंडा च, इंतजार करदा रेहा उस बंसी आह्ले दा। इक बारी तुगी दिक्खना ऐ। एह् भगत होंदे, इ'नेंगी भगत आखदे। भगत ओह् थोड़े ने फोटो खचाने आह्ले, ते फोटो खचान लगी पे। भगत ओह् थोड़े ने, भगत मस्त होंदे महाराज जी, भगत फकीर होंदे। उं'दे च फूं फां निं होंदी, सादगी। आखदे उस्सै समें, आखदा, "अज्ज राती औगा ते तेरे कन्नै स्हाब कताब करङ।" पर केह् होआ? नेईं आया ओह्, नेईं आया। झलक देइयै चली गेआ। दिनें नाका लाई लैंदा ते दिनें बेचारा इक दिन भुक्खे दा हा, गेआ रुट्टी खान। जिसलै रुट्टी खा दा हा ना इक ढाबे उप्पर, जिसलै रुट्टी खा दा हा इक होटला उप्पर, ते सामने दिक्खेआ उ'ऐ केह्ड़ा बंसी आह्ले दा फोटो होटल आह्ले ने लाए दा सामने। आखन लगा, "ओहो, एह् ते उ'ऐ ही जेह्ड़ा रातीं मेरे कोल आए दा हा। एह् होटल आह्ले ने फोटो लाए दा, इसदा मतलब होटल आह्ला इसी जानदा कि कुत्थै रौंह्दा ऐ। एह्दे कोलू पुच्छी लैना एड्रेस एह्दा।" दुकानदारा गी पुछदा, "सज्जना, जेह्दा तू फोटो लाए दा ऐ, कदें दिक्खेआ कुत्थै ऐ? एह् कुत्थै रौंह्दा?" आखन लगा, "तू सदाई ते निं ऐ?" दुकानदार आखन लगा, "तू सदाई ते निं ऐ, एह् ते भगवान ऐ।" आखन लगा, "भगवान ऐ? एह् भगवान ऐ?" आखन लगा, "इ'यै ते भगवान ऐ, बांके बिहारी। एह्दे दर्शन करने लेई ते लैनां लग्गी दियां होंदियां। केह् गल्ल?" आखन लगा, "यार, एह् ते रातीं मेरे कोल आए दा हा।" आखन लगा, "तू ते पागल आ, तेरे कोल डाकुआ केह् लैना इन्नै आइयै? एह् भगवान ऐ।" आखन लगा, "भगवान ऐ?" बड़ा रोया। हत्थ जोड़ियै भगवान अग्गें खड़ोई गेआ गोवर्धन सिंह डाकू। केह् आखदा? आखदा, "भगवान, मिगी पापिया गी बख्शी ओड़ेआ, मिगी नहीं पता कि तू भगवान ऐ, मिगी नहीं पता। मैं सारी दुनिया गी लुट्टेआ, पर मैं ऐसा पापी ही जिन्न तुगी भी लुट्टना शुरू करी दित्ता। मिगी बख्शी ओड़ेआ भगवान, मिगी नहीं पता कि तू भगवान।" रोआ दा। बस चोरी सुड़की गेई, ठगी सुड़की गेई, कृष्ण कृष्ण जपना शुरू करी ओड़ेआ। केह् आखदा, "बंसी आह्लेआ, अज्ज दे बाद च मी कोई यार नहीं बनाया, पर हून मी तुगी यार बनाया। अज्ज दे बाद च तू गै मेरा यार आ, तेरे कन्नै मी यारी पाई ऐ, पर इक बारी फिर दर्शन देई जा हां। मी माफी मंगी लै तेरे कोल, जेह्ड़ा मी तेरे गले पर दराट रक्खेआ हा, ओह्दी माफी मंगी लै। इक बारी दर्शन देई जा, मी तेरे कोल कुछ नहीं मंगग। दुनिया ते बड़ा कुछ मंगदी ऐ, मी नहीं मंगग, मी तेरे कोल माफी मंगग। तेरे पैरें दी धूड़ अपने मत्थे गी ला। इक बारी आई जा।" महाराज जी, ऐसी ठोकर लग्गी, ऐसी ठोकर लग्गी, बुराइयां सुड़की गेइयां, पाप करना छोड़ी ओड़े, चोरियां करना छोड़ी ओड़ियां, ते लगा वृंदावन दियां गलियां सोतन। लगा बांके बिहारी दे मंदर दे सामने बेहियै रोंदा रौंह्दा। गलियां सोतदा ऐ। जेह्ड़े लोक प्रसाद आह्लियां जूठियां पत्तलां सुट्टदे न, उ'नें पत्तलें गी चटदा ऐ। बस लगन होई गेई। वृंदावन दी गलियें दी मिट्टी चुकदा ते अपने सिरा पर सुट्टदा ऐ। महाराज जी, इक दिन नहीं, दो दिन नहीं, वृंदावन दी गलियें च पागलें आंगर फिरदे फिरदे गोवर्धन सिंह डाकू गी 12 साल बीती गे। दाढ़ी चढ़ी गेई, सिरा दे बाल जटा होई गे, कपड़े फटी गे, पैरें ब्याइयां फुटी गेइयां, बस अक्खियें च अत्थरू न, कृष्ण कृष्ण जपा दा। इक बारी आ, तेरे दर्शन करने दा बड़ा, इक बारी आ। घर आह्ले तुप्पा दे न, गेआ कुत्थै ऐ? गोवर्धन सिंह डाकू दी पत्नी अपने बच्चे लेइयै पता लगा वृंदावन दी गलियें च सुत्ते दा होंदा ऐ, वृंदावन दी गलियां सोतदा ऐ, पागलें आंगर बेही रौंह्दा उत्थै। हून तू औगा ते मी घरा गी जाना, नेईं ते मी नहीं जाना। हठ फड़ी लेआ। सारी दुनिया दुर दुर करदी ऐ, चुप करियै सुनी लैंदा ते रोई लैंदा। भगवान आखदा कि जिसलै मैं मारो ना ते फिर भी मैं नहीं मरा दी साढ़ी, उल्टी अस मैं गी बधा देआ। सच में आखा ना, अज्ज अस अपने हंकार गी होर ज्यादा बधांदे जा रहे। आए हे हंकार मारने लेई, पर उल्टा बधी गेआ साढ़ा। हंकारी गी ते ओह् लभदा गै नहीं ऐ। बड़ा मजा उसी पाने च। 12 साल बीती गे, जनानी गी पता लग्गा ते बच्चे लेइयै निक्के निक्के जिसलै वृंदावन आई ते अग्गें साधु होई गेदा, फकीर होई गेदा, दाढ़ी चढ़ी गेदी ऐ, सिरा दियां बाल जटां होई गेदे न, कपड़े फटी गेदे न, गलियें दे बिच झाड़ू मारा दा। इक बारी आ मुरली आह्लेआ, इक बारी आ, तेरे दर्शन करने न, मी तेरे दर्शनें दा भुक्खा, मी होर कक्ख निं चाहिदा। जिसलै जनानी ने दिक्खेआ कि मेरा घर आह्ला ऐ, एह् ते जिसलै डाकू हे एह्दे कोल ते दुनिया कंबदी ही, अज्ज केह् सदाई बनी गेदा ऐ? सच्च गै में दस्सां, ओह्दी भक्ति, ओह्दा प्यार इंसान गी बिल्कुल दुनिया कोलों अलग करी ओड़दा महाराज जी, अलग करी ओड़दा। ना फिर खाने दा मजा रौंह्दा ते ना लाने दा मजा रौंह्दा। फिर मजा इ'यै औंदा, कोई मिगी भगवान दियां गल्लां सनाए, भगवान दा कीर्तन सनाए, भगवान दियां कथां सनाए, एह्दे बिच फिर मजा औंदा ऐ। जे असेंगी भगवान दी कत्थें दा, कीर्तनां दा मजा निं औंदा ते अस रोगी होई गेदे आं, बमार होई गेदे। रोगी बंदे गी रुट्टी निं पचदी। बमार बंदा जेह्ड़ा, ओह् रुट्टी गी निं पचाई सकदा। इ'यां गै जेह्ड़ा बंदे गी कथा निं पचा दी, कथा दा मजा निं आवा दा, ओह् बी रोगी होई गेदा माया दा। कथा ते ठंड पांदी ऐ। घराआह्ली ने जिसलै दिक्खेआ सदाई होई गेदा ऐ, आखा दी, "चल घर, तूं इत्थै केह् करा दा? जिसलै तूं डाकू हा ते सैल खंदे हे, अमीर हा, इज्जत हा, एह् तूं केह् सदाई बनी गेआ तूं? चल घर।" बच्चे बी खिच्चा दे, जनानी बी खिच्चा दी, "चल घर।" आखा दा, "हून निं जाना, हून निं जाना।" आखा दी, "केह् होई गेआ तुगी?" आखा दा, "हून उसलै जाना जिसलै बंसी आह्ला दोबारा औग, नेईं ते वृंदावन दी गलियें च मरी जांग, वृंदावन दे रस्ते सोधदा रौह्ङ, उसलै जाना जिसलै बंसी आह्ला दोबारा औग।" ओह् आखा दी, "तुगी होई केह् गेआ?" आखा दा, "केह् होई गेआ?" इक्को बारी दिक्खेआ उसी, बस ओह्दा होई। उसी दिक्खने कन्नै ओह्दा होई। जेह्ड़ा उसी दिखदा, ओह्दा होई। कृष्ण। जनानी खिचदी ऐ, बच्चे खिचदे ते नेईं जंदा, नेईं जंदा, पेई रौंह्दा गलियें च, ओह् रोंदा रौंह्दा। केह् आखा दा, "भगवान, जिसलै में डाकू ते दुनिया डरदी ही, अज्ज ते दुनिया थुक्का दी ऐ मेरे पर, दुर दुर करा दी ऐ दुनिया।" केह् आखा दा, "तुगी यार बनाया, अज्ज अपने गरीब यार दी इज्जत रख। इक बारी आ, में कुछ नहीं मंगग, में तेरे दर्शन करियै गुजारा करी लैंग, में कुछ नहीं मंगग, इक बारी आई जा, मिगी दर्शन देई जा।" ओह् आखा दा ऐ, ओह् कृष्ण गी आखा दा ऐ। 12 साल बीती गे, जनानी घरा गी खिच्चा दी, ते ओह् बांके बिहारी दे मंदर दे सामने खड़ोइयै केह् आखा दा? मेरे यार मुरली वाले, ओ गलियों में मेरी आजा। पुजारी भी नहीं अंदर बड़न देआ। आखा दा, "गली च आ मिगी मिलने वास्ते।" बेही रौंह्दा गलियें च। लोक ते तेरे कोलों मंगदे ने, में कुछ नहीं मंगङ। केह् आखा दा? गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। उ'ऐ केह्ड़ा झलक फेर देई ऐ जेह्ड़ी तू 12 साल पैह्ले दित्ती ही। तुगी दिक्खने गी मन करदा। मेरे यार मुरली वाले, एह् गोवर्धन सिंह डाकू आखा दा भगवान गी, केह् आखा दा? मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा, गलियों में मेरी आजा, खाजा, गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। जनानी खिच्चा दी ऐ, चल घर, हैनी आवा दा। लेटी ऐ गली च, आखा दा, "कृष्ण जल्दी आ, इत्थूं नहीं जाना हुन मैं तेरे दर्शनें कीते बगैर।" फकीर होई गेआ महाराज जी, फकीरी पाई लेई। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। आखा दा, बंसी आलेआ, तेरे लेई दिक्ख केह् बने दा, सदाई होई आं, सिरा बिच मिट्टी जम्मी गेई ऐ, पैरें च लहू बगा दा ऐ, कपड़े फटी गे ने, तेरे लेई। अस ते टब्बरा लेई सदाई होए दे ना, कुतै बंसी आह्ले लेई बंदा सदाई होवे ते नजारा बजदा ही। टब्बरा लेई जिन्ने मर्जी सदाई होवो, नुक्कां पौनियां ने, एह्दे कोला बद्ध कक्ख नहीं। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। ओ मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे, जय हो। हरि बोल। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। आखा दा कृष्ण, 12 साल बीती गे ने, कलयुग ऐ, होर सबर नहीं होंदा ऐ। कलयुग विच 12 साल भी बड़े होंदे। 12 साल होई गे दीवाना होए दे गलियें च फिरा दा। हुन होर इंतजार नहीं करा, जल्दी आ, दर्शन देई जा। दर्शन देई जा। जनानी रोआ दी, बच्चे रोआ दे, तुगी होई केह् गेआ ऐ? आखा दा, होना केह् ऐ? हुन ओह्दे बगैरा नहीं रेही सकदा। लगन बड़ी डाढी होंदी महाराज जी, लगन बंदे गी फूकी ओड़दी अंदर। लगन बंदे दे अंदर गंद नहीं रौह्न। तां गै लगन आह्ले लोकें दे दर्शन करने गी मन करदा, ओह् साफ होई गेदे। गंद फकोंदा गै उसलै जिसलै बंदे गी लगन होवे भगवान लेई, अत्थरू बगन। आहो, ओह् अत्थरू नहीं होंदे, ओह् पाप सड़ा दे होंदे बंदे दे। इस दुनिया लेई जिन्ना मर्जी रोगे ओ, कक्ख नहीं ओ बनना। दो घड़ियां बेही अपने प्रभु अग्गे रोआ करो, कृष्ण तेरा। गोवर्धन सिंह डाकू दी अक्खियें चों अत्थरू बगा दे ने, जनानी खिच्चा दी नेईं जा दा, आखा दा, नेईं ओ जाना, में उसी दिक्खे बगैर नहीं जाना। सदाई होई, आखा दी, कोई गल्ल नहीं, सदाई होई ऐ तां। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे। आखा दा भगवान, हून कि'यां जीना तेरे बगैर, तेरे बगैर कि'यां जीना? दिल गै नहीं लग्गा दा, कि'यां जीना? जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे। अपना हमें बना लो, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा, ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, ओ गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। भाई, भगवान गी पाने वास्ते एह् जेह्ड़ी लोक लाज दी चादर ऐ ना, एह् तुआरने पौनी। एह् लोक केह् आखन, लोकें केह् आखना ऐ? बंधुओ, जिन्ने मर्जी अच्छे कर्म करियै दिक्खी लैओ, लोकें तां बी थुआड़ी निंदेआ करनी ऐ, लोकें थुआड़े हार नहीं पाना। जिन्ने मर्जी अच्छे बने दिक्खो, तां बी दुनिया निंदेआ करा दी ऐ। भैड़े करो ते तां बी दुनिया निंदेआ करा दी ऐ। पर बंसी आह्ले कन्नै प्यार नहीं टुट्टे, एह् चेता रक्खेओ। लोक लाज दी चादर तुआर, तां आखा दा, सब लोक लाज खोई। आखा दा, कदें डाकू हूं, बाजार च खड़ोंदा ते बाजार बंद होई जंदे हे, हाहाकार मची जंदी ही, गोवर्धन सिंह आई ऐ, अज्ज कृष्ण तेरियें गलियें च रुला दा, अज्ज कृष्ण तेरियें गलियें च रुला दा। लोक पैरें दे ठुड्ड मारा दे ने। 12 साल होई गे तेरियें गलियें च पेदे, इक बारी आ, इक बारी आई जा। बस रोंदा रोंदा कृष्ण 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 करदा रौंह्दा। पल्ले कक्ख नहीं। ठीक राती दे 12 बजे दे, 12 सालें बाद, काली न्हेरी रात, जि'यां पुजारी पंडे मंदर बंद करियै गे, उसी ते बेचारे गी हून मंदर बी नहीं बड़न दिंदे, आखदे सदाई ऐ। मंदरा दा गेट नहीं लंघन दिंदे, बेचारा बाहर बेहियै गै कृष्ण कृष्ण गांदा रौंह्दा। राती दे 12 बजे जिसलै पंडे मंदर बंद करियै गे, ठीक राती दे 12 बजे, 12 सालें बाद भगवान उत्थे आई गे जित्थे गोवर्धन सिंह डाकू गलियें च पेदा, उत्थे फिर आई गे मुरलिया। अग्गे गली दे बिच सुत्ते दा ऐ, अक्ख लग्गी गेदी ऐ, अत्थरू बगा दे न, अक्ख लग्गी गेदी ही। भगवान आए, गोवर्धन सिंह डाकू गी ठुआला दे, ठुआलेआ, "गोवर्धन सिंह, तू मिगी यार बनाया ना, एह् मी आई गेआ तेरे सामने।" जिसलै अक्खां खोलियां, सामने दिक्खेआ बंसी आह्ला, हत्थ जोड़ियै। पैह्ली बारी मिलेआ हा ते दराट रक्खेआ हा गले पर, दूई बारी मिलेआ ते हत्थ जोड़ियै अक्खियें च नैह्रां बगा दियां न, अत्थरू बगा दे न, आखा दा, "कृष्ण, बड़ी देर करी ओड़ी तू, बड़ी देर करी ओड़ी। बड़ा इ'यै लेई तेरे कन्नै यारी पाई ही कि इन्ना तू मिगी सताया, 12 साल होई गे धक्के खंदे।" भगवान आखा दे, "गोवर्धन सिंह, मी उसलै मिलना बंदे गी जिसलै बंदे दी मैं मरी जाए, जिसलै बंदे दा अंदरा खाली होई जाए। मी उसलै मिलना गोवर्धन सिंह बंदे गी जिसलै बंदा सिर्फ मेरा होई जाए, होर पासे ओह्दा ख्याल नहीं जाए। एह् मी आई गेआ। मी उसलै मिलना जिसलै बंदे दा मन शुद्ध होई जाए।" चुक्केआ भगवान ने, गले लाया, घोटियै गले लाया। केह् आखा दा गोवर्धन सिंह? आखा दा, "कृष्ण, हून ते नहीं तू मेरे कोल दूर जागा, हून ते नहीं मिगी छोड़ियै जागा।" भगवान आखा दे, "नहीं।" मन करा दा रात नहीं मुक्के, कृष्ण गी दिखदा रवां। बस अक्खां खोलियां, अत्थरू बगी जा दे, दिक्खी जा दा, दिक्खी जा दा। केह् आखा दा? "ओ अक्खियां नू रज लैन दे, सोहणिया जे न जा। ओ दिल मेरा रज लैन दे।" कोई डिमांड गै नहीं रही, कोई कामना गै नहीं रही। बस जिसलै बंदा भगवान गी पाई लैंदा ते ओह्दा मंगना बंद होई जंदा। और जिन्ना चिर मनुक्ख मंगा दा ऐ, अजे भगवान कोलू बड़ी दूर ऐ, बड़ी दूर ऐ। जियां बच्चे रोंदे ते घर आह्ले टाफी देइयै पतेआई ओड़दे, इयां भगवान बी जिसलै निक्की निक्कियां चीजां देइयै असेंगी पतेआई ओड़ा दे। पर जिसी भगवान मिलदा ऐ, ओह्दा मंगना बंद होई जंदा। ओह् मंगदा गै नहीं, बस इक्को चीज मंगदा कि तेरा प्यार, तेरा प्यार। तो उन्नै कृष्ण गी यार बनाया। कुत्थै चोरियां, कुत्थै डाके, कुत्थै भगत बनी गेआ इक नंबर दा। भगवान आखदे, "मी नहीं दिखदा कुसै दे पाप। पापी कोलू पापी बंदे गी बख्शी ओड़ना, पर घमंडी बंदे गी नहीं बख्शदा में। घमंडी गी बख्शदा। घमंडी बंदा ते मेरे सामने भी नहीं आई सकदा।" चाहे कुसा भी चीज दा घमंड होवे। किते आमी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। इयां दौड़ी आदे लोक सदाई पागल होए दे। दौड़ने कन्नै नहीं ओह् लभदा, ओह् जुक्ति कन्नै लभदा। ओह् मस्त लोकें गी लभदा ऐ, काले सौड़े पौने आह्लें गी कक्ख नहीं लभदा। आमी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा आया, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। श्री राधे। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो, जय हो। हरि बोल। तुसी सुन सुन हसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। तुसी सुन सुन हसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। ओ साडे दिलां विच बस गए ओ, मैं अड्डेआ नहीं ओ जांदा। ताली मार के। साडे दिलां विच बस गए ओ, मैं अड्डेआ नहीं ओ जांदा। किते आ बिहारा वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। श्री राधे। बड़े भाव से भगवान को याद करते हुए, मीठी मीठी ताली बजाते हुए, श्री राधे। श्री राधे। जय हो, हरि बोल। साडों आसां मुक्कियां ने, डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। सब आसां मुक्कियां ने, डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। साडियां डोरां कच्चियां ने, इक बार चले आओ। साडियां डोरां कच्चियां ने, इक बार चले आओ। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। हरि बोल। जय। सतगुरु नेईं मिलेआ। मंदे हाल उन्हां दे न, जिन्हों सतगुरु नेईं मिलेआ। करमां वालेआ, सानूं हर वाला श्याम मिलेआ। असां करमां वालेआ, सानूं हर वाला श्याम मिलेआ। किते मेहरां वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। हरी बोल। हरी बोल। बोलो शंकर भगवान की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच मां गंगा की पवित्र वेदी पर बैठे सूत जी महाराज कहते हैं, ऋषियों, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भव सागर से पार हो जाते हैं। सूत जी आखा दे, ऋषियो, तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणें दा ग्रां, बस्ती। तुंगभद्रा नदी साढ़े हिंदुस्तान दे विच कुत्थे बगदी? बंगलौर। महाराष्ट्र दा ते कर्नाटक दा जेह्ड़ा बार्डर ऐ, उत्थे तुंगभद्रा नदी। तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणें दी बस्ती। उस ग्रां दे विच सब ब्राह्मण रौंह्दे हे, इक आत्मदेव ब्राह्मण रौंह्दे। बस्ती ब्राह्मणें दी ही, पर उंदा ब्राह्मणें आह्ला कर्म नेईं। खेतीबाड़ी करदे। ब्राह्मण दा कर्म होंदा संध्या, पूजा पाठ, लोकें गी ज्ञान सनाना, लोकें गी ज्ञान बंडना, एह् ब्राह्मणें दा कर्म ऐ। यज्ञ करना, यज्ञ लोकें कोलू करवाना, दान लैना, दान देना, कथा सनानी, पूजा पाठ, एह् ब्राह्मणें दा कम्म ऐ। क्योंकि ब्राह्मण गी गुरु आखेआ ऐ। गुरु स्हेई होवे ते चेले स्हेई होंदे, ते गुरु गै गलत होवे ते समाज भी गलत होई जंदा। ब्राह्मणें दी बस्ती ही, पर उंदे कोल ब्राह्मणें आह्ला कर्म नेईं। उ'नेंगी पता गै नेईं कि अस ब्राह्मण आं, खेतीबाड़ी करनी, बस खाना, सौना, एह् मनुक्ख लेई थोड़े। मनुक्ख बड़ी उच्ची चीज ऐ। मनुक्ख ने ते रब्ब पाना ऐ, मनुक्ख ने ते रातीं उठी उठियै भजन करना ऐ, मनुक्ख ते राम राम आखन आए दा ऐ। खाना, सौना, बच्चे पालना, एह् ते इक चिड़ियां, कां, पक्षी बी करा दा। घर बनाना, पक्षियें बी बड़ा सोह्ना आलना बनाए दा होंदा। केह्ड़ी कोई बहादरी, पर मनुक्ख हरि भजन करे, मनुक्ख नेकी करे, मनुक्ख परोपकार करे, मनुक्ख राम राम जपे। बार बार नहीं मिलना एह् मानव चोला। इंसान गुरुदेव आखिए, संत आखिए, ग्रंथ आखिए, हरि नाम के बगैर बाजी हार जाए। उस ब्राह्मण दी बड़ी बड्डी बदेसर, बड़ी लंबी चौड़ी बदेसर। उस आत्मदेव ब्राह्मण कोल पैसा बड़ा हा, जायदाद बड़ी ही, सुख नहीं। पैसा सुख थोड़े दिंदा। जे पैसा सुख दिंदा ते अमीर लोक सुखी होने चाहिदे। ब्राह्मण कोल पैसा बड़ा, जायदाद बड़ी, सब कुछ है, लेकिन ब्राह्मण दुखी बड़ा है, बड़ा दुखी। फिर इक गल्ल दस्सो, शैल बड़ा मकान बनाई ओड़गे ते सुखी होई जागे? बड्डे बड्डे मकानें आह्ले बी दुखी। आए आए होआ दा उं'दे घरें। एह् जिन्नियां चीजां तुस सुख लेई खरीदा दे ओ, इं'दे पिच्छे दुख ऐ। सुख ऐ हरि नाम दे विच। राम जी ने राजपाट छोड़ेआ ते नंगे पैरें जंगलें च फिरे, साधुएं दे सत्संग सुने, साधुएं दे दर्शन कीते, साधुएं कन्नै बेहियै कीर्तन कीता। राम जी असें लोकें गी शिक्षा देइयै कि जीने दा ढंग सिक्खना ई ते संतें कोलों, त्याग दे विच, त्याग च जीने दा मजा, स्वाद ऐ। ते जे साधु बने दे बी बंदा मेरी, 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 मेरी करा दा ऐ, ते ओह् साधु बी घ्रिस्ती कोलू भैड़ा ऐ। आत्मदेव ब्राह्मण दा चबारा ऐ, डबल स्टोरी मकान ऐ, एसी लग्गे दे न, फ्रिज लग्गे दे न, गड्डी घर ऐ, पर बड़ा दुखी। एह् चीजां नहीं सुख दिंदियां। सुख दिंदा सत्संग दी घड़ी, सत्संग की एक घड़ी सुख दिंदी। सत्संग च ठंडियां सावां बंदा लैंदा ऐ। निक्का जेहा जीवन ऐ इंसान दा, ओह् बी जीवन इंसान ने कंडें कन्नै भरी ओड़ेआ। निक्का जेहा जीवन ऐ, परमात्मा ने कलयुगी लोकें गी दित्ते दा, 40, 50, 60 साल उम्र, केह् जीवन ऐ? होश औंदी ते जीवन मुक्की जंदा। ओह् बी दुखी होइयै कढगे अस, ओह् बी हाय हाय करियै कढचै अस। निक्के जे जीवन गी सवारचै, ओह् कि'यां? सबर कन्नै, संतोष कन्नै, हरि नाम दे भजन कन्नै। एह् बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम। हरि ओम नारायण। आत्मदेव ब्राह्मण कोल पैसा बड़ा ऐ, सारियां सुविधां हैन, चबारा बी ऐ, लेकिन ब्राह्मण इन्ना दुखी ऐ, इन्ना दुखी ऐ कि रातीं सौंदा गै नेईं। आत्महत्या करने गी त्यार होई। आत्महत्या कौन बंदा करदा ऐ? जेह्ड़ा हद्द कोलू बाह्रे दुखी हो। एह् घ्रिस्ती दा इक ऐसा जंजाल ऐ ना, एह् बंदे गी दुखी करी ओड़दा। जि'यां जि'यां इंसान फसदा जंदा, इ'यां इ'यां ओह् परेशान होंदा जंदा। जि'यां जि'यां एह्दे चों बाह्र निकलदा, आखदा, "सुआह् पाओ, जे 50-60 साल दौड़ियै निं पूरी पेई, ते 2-4 साल केह्ड़ा में फट्ट बाही लैने?" हैं? जे 70-70 साल, 60 साल दौड़ियै लंगे होई गे आं, नेईं चलन होआ दा, ते 2-4 साल बचे न, कोई राम राम आखी लैचे। केह् बनी? जां भलेआं गै खट्टा पर औगे ते फिर याद औनी, ते उसलै फायदा कोई नेईं। सबर करो मना च, सबर जित्थै परमात्मा ने रक्खे दा ऐ, ओह्दे बिच गुजारा करना, ओह्दे च बड़ी शांति मिलदी, बड़ा सुख मिलदा। आत्मदेव ब्राह्मण दुखी केह्ड़ी गल्ला ऐ कि पैसे बड़े, जायदाद बड़ी, बदेसर बड़ी, पर अग्गों पुत्तर गै कोई नेईं, औलाद गै नेईं। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास। थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम का दास। हनुमान दा कोई पुत्तर नहीं ते नंद लै दा, नारद दा कोई पुत्तर नहीं, नंद लै दा, मीरा दा कोई बच्चा नहीं, नंद लै दी। ते जिंदे बच्चे न, ओह् हाय हाय करियै रोआ दे। सुख पुत्तर नहीं दिंदे, सुख बंदे गी बंदे दे कर्म दिंदे। जे पुत्तर सुख दिंदे ते पुत्तरें आह्ले सुखी होंदे, पर पुत्तरें आह्ले मते दुखी। सुख थुआड़े शुभ कर्म तुसेंगी देग। शुभ कर्म करो, कट्ठे करो। आत्मदेव ब्राह्मण दुखी होइयै रोंदा रौंह्दा, कोई दुख नहीं सुनने आह्ला। सोचदा, इन्नी जायदाद, इन्ना पैसा, मेरे मरने दे बाद च कु'न सांभग? बस एह् चिंता सता दी ही। इन्ना दुखी होई गेआ। कंजूस बड़ा, कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा, एह् चेता रक्खेओ। कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा ते बुज्झी दी अग्गी च आहुति व्यर्थ जंदी। अग्ग बुज्झी दी होवे ते तुस स्वाहा करगे ते ओह् देवतें सिद्धा नहीं पुज्जनी। अग्ग गै बुज्झी दी। ते कंजूस बंदे दे जींदे फिर ओह्दे कोल कोई पैसा लेई जा, हां, मरे दे भाएं जो मर्जी करो, कोई जींदे नहीं दिंदा। एह् शास्त्र आखा दे न, में नहीं आखा दा। शास्त्र आखा दे कंजूस बंदा दा धन व्यर्थ जंदा ते बुज्झी दी अग्गी च आहुति व्यर्थ जंदी। हून ब्राह्मण कंजूस बड़ा, बड़ा कंजूस। पैसा कट्ठा करदा जंदा हा, पर कुतै चंगी जगह लांदा नहीं। सूत जी आखा दे, "ऋषियो, इक दिन ओह् ब्राह्मण आत्महत्या करने लेई टुरी गेआ नदी दे किनारे। आखा दा, अज्ज में डुब्बियै मरी जाना। मेरी गल्ल चेता रक्खेओ, जे तुस बी भजन नेईं करगे, तुस बी अपनी कमाई अच्छी जगह नेईं लागे ओ ते आत्महत्या करने गी मजबूर होई जागे।" परमात्मा उ'ऐ लेई बुद्धि करी ओड़दा बंदे दी, उ'ऐ लेआ दमाग फेरी ओड़दा, बंदा आत्महत्या करी लैंदा। आत्मदेव मरन चली गेआ घरा। नदी दे कंढे बेहियै सोचा दा कि डुब्बियै मरां, सड़ियै मरां। मरना बी बड़ा औखा ऐ, इन्ना सौखा नहीं। अजें सोचा दा हा कि डुब्बियै मरां जां केह् करां। इन्ने धड़ै गी उस्सा केह्ड़े नदी दे पत्तना पर इक संत आई, इक साधु आई। साधु ने उस नदी दा स्नान कीता, स्नान करियै झोले च माला कड्ढी ते सोचा दा नदी दे कंढे बेहियै बड़ा दे बूह्टे ख'ल्ल कुतै राम राम आखी लैना। साधु ने माला कड्ढी, राम राम जपन लगा। ओह् ब्राह्मण दुखी उस साधु दे पैरें पर सिर रक्खियै ते रोन लगा, लगा रोन, लगा रोन। साधु ने पुच्छेआ, "ब्राह्मण देवता, किस गल्ला रोआ दा? केह् कारण ऐ तेरा रोने दा? किस गल्ला दुखी?" आखदा, "महाराज, जायदाद बड़ी, पैसा बड़ा, पर अग्गूं कोई खाने आह्ला नेईं, औलाद है नेईं, संतान है नेईं। महाराज, इन्ना पापी आं में कि जे फल, कोई बूह्टा लाना ते ओह् बूह्टा सुक्की जंदा, जे कोई गौ घर लेआना ते ओह् बाह्र खरी भली होंदी, मेरे घर औंदी ते सूना बंद करी ओड़दी। इन्ना पापी आं में, जिस बूह्टे दे ख'ल्ल बौह्ना में, ओह् बूह्टा सुकदा जंदा। महाराज जी, में इन्ना पापी आं, में केह्ड़ा पाप करी आए दा जेह्ड़ी एह् सजा भोगा दा? पैसा बड़ा, जायदाद बड़ी ऐ, बदेसर बड़ी ऐ, लेकिन महाराज जी, अग्गूं खाने आह्ला कोई निं ऐ। में केह्ड़ा पाप करी आया?" साधु ने 2 मिंट अक्खां बंद कीतियां, उस ब्राह्मण दा मुकद्दर पढ़ेआ। पाप कीते बगैरा सानू दुख नहीं लगदे। दुख अस पैह्ले बीऽ सुट्टने आं। एह् जेह्ड़े सानू दुख मिला दे, असें बीऽ सुट्टे दा एह्। पर जिसलै बीऽ सुट्टा दे होन्ने आं, उसलै हैनी सोचदे अस। उ'ऐ बीऽ गी जिसलै बूह्टा बनदा, फल लगदा, दुख औंदा ते फिर रोन्ने आं, दुख कैह्ली मिला दा? असें बीऽ सुट्टेआ हा एह्। परमात्मा कुसै गी दुख नहीं देआ दा, परमात्मा कुसै गी दुख नहीं देआ दा। दुख बंदे दी निज्जत बंदे गी देआ दी, खोटा कर्म बंदे गी दुख देआ दा। उस्सा समें उस्सा समें ब्राह्मण गी उस साधु ने आखेआ, "ब्राह्मण देवता, तू पिछले जन्म च पाप कीते दा ऐ, ओह् पाप तेरा अग्गें आया, प्रारब्ध कर्म।" केह् पाप कीते दा महाराज जी? उन्नै आखेआ, "पिछले जन्म च तू तीर्थ पर जाइयै ते शराब पीती। घरा गेआ हा तू तीर्थें पर ते उत्थै जाइयै तू पींदा हा शराबां। इ'यां कीते दे पाप बंदे दे तीर्थ पर जाइयै धुची जंदे, पर जेह्ड़ा तीर्थ पर पाप करो, ओह् कुतै बी निं धुचदा, जिन्ना मर्जी न्हाओ। तीर्थें पर बी उल्लै जाना जिल्लै मन बनाइयै जाना कि में पाप निं करना, नेईं ते तीर्थ दा कीते दा पाप ते मिटना गै कुतै निं। तीर्थ ते पाप धोने आह्ली जगह, करने आह्ली जगह थोड़ी। इ'यां कीते दे पाप सत्संग च धुची जाने, पर सत्संग च कीते दा पाप पत्थर दी लकीर होई जानी। सावधान। तू पिछले जन्म च तीर्थ उप्पर गेआ, गंगा न्हौन, उत्थै जाइयै तू शराब पीती। शराब पीयै कोई सत्संग दा पंडाल लग्गे दा हा, ओह्दे च तू विघ्न पाया। उस पाप दी खातर तेरे घर औलाद होना बंद होई गेई, तेरे घर संतान होना बंद होई गेई। उस पाप दी खातर ओह् तुगी सता दा पाप। महाराज जी, ओह्दा कोई प्रायश्चित? गुरु जी, ओह्दा कोई प्रायश्चित? गुरु ने आखेआ, "बेटा, कोई दान कर, दान कन्नै पाप धुचदे, दान करने कन्नै मैल धुचदी, पाप धुचदे।" दान कर जे तुगी रब ने दित्ते दा जी। इक दान ते इक राम, इ'यै दो चीजां तारदियां बंदे गी। अगर इंसान ने तरना ते दो चीजां गै कोल रक्खे, इक दान ते इक राम। जेह्ड़ा एह् दो चीजां छोड़ी, ओह् दलिद्दरी बनी। इक दान पुन्न कर। आखला, "महाराज, फिर मिगी इक पुत्तर देई ओड़ो। इन्नी जायदाद ऐ, एड्डी लम्मी बदेसर ऐ, कु'न सांभग?" हून साधु ने ते दस्सेआ जो उसी मिलेआ, पर उसी इ'यां सेही होआ जि'यां साधु पूरी जो गल्ल दस्सा दा, मिगी करा दा। उन्नै आखेआ, "महाराज जी, एह् गलतियां में अज्ज बी करना होन्ना। ऐ में पंत आं, पर कदें-कदें में शराब पी लैन्ना होन्ना।" उन्नै आखेआ, "सना।" फिर सुख तुप्पा दा कुत्थों लब्भे? लोक तेरी तली पर दक्षिणा धरदे न गुरु समझियै, ते तू उस दक्षिणा दा दुरुपयोग करना। देने आह्ले गी बी तू नरका ही लेगा ते अपना आप बी नरका ही लेगा। तां कृष्ण ने आखेआ कि दान उसी देना जेह्ड़ा थुआड़े दान दा दुरुपयोग नहीं करे। जे शराब पीने आह्ले गी दान दित्ता ते देने आह्ला बी नरका च ते लैने आह्ला बी नरका च। जिसलै उन्नै शराब पीनी ऐ, थुआड़े पैसें दी ओह्दी उम्र घटनी, उसी बमारियां लग्गनियां, उसी मारने दे बिच थुआड़ा बी हत्थ होई, तुस पापी बनी गे, ओह् सहयोगी होई। गंदे कम्म करने दा तुसें साथ दित्ता, तुस बी पापा दे अधिकारी। तां कृष्ण ने सावधान कीता, कुकर्मी गी दान देने आह्ला बी नरका च, लैने आह्ला बी नरका च। इड्डी बड़ी तेरी बदेसर, परमात्मा ने तुगी इन्नी माया सरमाया दित्ती दी ते शराब पीने लेई दित्ती दी? जग कर हां, मंदर बना हां, तीरथ कर, कादसी मोख, पुण्या मोख, कोई जग भंडारे कर, कोई अन्न क्षेत्र खोली ओड़ जे तेरे कोल कुछ है ते गरीबें लोकें लेई अन्न खोली ओड़। ओह् नहीं खुलदा महाराज। अच्छा, बेटा चाहिदा ते केह् करगा बेटा? उन्नै आखेआ, "तेरे कर्में च सत्त जन्म पुत्तर नहीं आए, तू इक जन्म दी गल्ल करा दा। सत्त जन्म भी तेरे कर्में च पुत्तर दा सुख नहीं लिखे दा ऐ।" कैली के तेरे कोल पाप होए दे। पाप नहीं बंदे दा पीछा छोड़दा महाराज। शरीर सड़ियै सुआह होई जंदा, पर पाप अग्गी च भी नहीं सड़दा, ओह् कन्नै टुरी जंदा बंदे दे। अगले जन्म च जाइयै उसी तुप्पी लैंदा बंदे गी। एह् जेह्ड़ा अस पाप करने आं, एह् सड़ना थोड़े ऐ, इन्न अगले जन्म च कन्ना दा फड़ी लैना सानूं। कैह्ली करने गी गंदे कम्म जेह्ड़े कन्नै जाने न, ओह् शैल करचै अस। कन्नै लेने आह्ली चीज शैल लेचै, गंदी गै चीज कन्नै लेनी। अच्छा, ते फिर बेटा देई ओड़ो। उन्नै आखेआ, "बेटा मिली जाग ते सुख लब्भी जाग?" आखन लगा, "महाराज जी, लब्भी जाग।" उन्नै आखेआ, "बच्चू, पुत्तर सुख नहीं ओह् दिंदे, सुख बंदे गी बंदे दे पुन्न दिंदे न। जे पुत्तर सुख दिंदे ते सारी दुनिया दे पुत्तर न, सब लोक सुखी होंदे। सुख देना ही तुगी तेरे कर्में।" "नहीं महाराज, तुस मिगी बेटा देओ, बेटा देओ।" लगा बेटा बेटा गान लगा, बेटा बेटा। उन्नै आखेआ, "तुगी मैं गुरु मंत्र दिन्ना, राम मंत्र दिन्ना, ओह् जप।" आखन लगा, "ओह् नहीं जपोंदा, ओह् नहीं जपोंदा, मिगी बेटा चाहिदा, नहीं ते मैं थुआड़े सामने मरी जाना।" अरे, किन्ना दुखी ही। संत ने दिक्खेआ कि भला स्यापा बनेआ। संत ने केह् कीता? अपनी कमाई दित्ती, अपनी कमाई, इक फल लेआ, मंत्रियै उसी देई ओड़ेआ, "जा, एह् फल अपनी जनानी गी देआ। एह् फल सिर्फ ब्हाना ही, में 12 साल दी तपस्या तुगी देआ ना, फला दे राजा, तेरे पुत्तर होग। ते तेरे कर्म च पुत्तर दा सुख नहीं होग। पुत्तर होग, ओह् सुख देने आह्ला। फल लेइयै घर आया, पर इक गल्ल करेआ, अपनी कमाई च कोई दान कर, कोई तीरथ कर। दान करने कन्नै कल्याण होंदा। जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् गरीब होई जंदा। गरुड़ पुराण च दस्से दा, जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् गरीब होई जंदा, ते गरीब होइयै पाप करदा, होर गरीब होंदा। आखदे उस्सा समें फल लेइयै घर आया ते अग्गें घर आह्ली ने टीवी लाए दा, फिल्म दिक्खा दी, उसी कोई फिकर नहीं। पंत जेह्ड़ा बाह्रा लेआंदा हा कमाई कमाइयै, ते ओह् खंदी, खाई खाइयै सैल पिटी दी ही। बन्न सबन्ने डब्बे औने, बस खाने ते टीवी लाई लैने। उसी कोई पुत्तरा पत्तरा कन्नै मतलब नहीं। गधा ते ओह् बने दा हा जेह्ड़ा ढोई ढोई अंदर सुट्टा दा। जे टब्बर थुआड़ा थुआड़ी कमाई दा सदुपयोग नेईं करा दा, ते कैह्दे लेई सुट्टना? फिर अपना भला करो। पर ऐसा मोह च फसे दा इंसान केई किस्में दियां ठग्गियां, पाप करदा टब्बरा गी खुश करने लेई, लेकिन टब्बर ओह्दा फिर भी नहीं बनदा। जाग। उस्सा समें ओह् ब्राह्मण जिसले फल लेइयै घर आया ते घर आह्ली ने फिल्म लाई दी, फिल्म दिक्खा दी ते टीवी लाए दा। उस्सा मौके ब्राह्मण ने एह् गल्ल आखी कि मी अज्ज सत्संग च गेदा हा, इक संत जी ने, इक गुरु जी ने फल दित्ता, साढ़े घर औलाद नहीं ऐ, एह् लै तू फल खाई लै। उन्नै आखेआ, "जंदे गै खलायां, फिर साढ़े पुत्तर होग।" आखन लगी, "अजें फिल्म अद्धी होई दी ऐ, बोलो नहीं इत्थै, फल जेह्ड़ा सत्ती पर रक्खी ओड़ो, जिसलै फिल्म मुक्कग ते में फल खाई लैङ।" क्योंकि ओह् कदें सत्संग च नहीं गेई, उसी पता गै नहीं कि संतें दा नवेद प्रसाद केह् होंदा भगवान दा। ओह् ब्राह्मण सत्ती पर फल रक्खी बैठा, आपूं तीर्थ यात्रा पर टुरी गेआ, लेकिन घर आह्ली ने ओह् फल नहीं खाद्धा। केई दिन ओह् फल सत्ती दे उप्पर पेदा रेहा। नवेद इन्ना लेना जिन्ना खाना। जे इत्थूं दा नवेद लेदा थुआड़े घर पेदा रेहा ते तुस पापा दे अधिकारी ओ। इत्थूं इन्ना हारा नवेद लेना जिन्ना हारा मूंहा दे विच पेई जाए। एह् निं लफाफा भर लेआ ते अंदर जाइयै सुट्टेआ, बाद च उद्धर उद्धर, बड्डा पाप लगदा बंदे गी। क्योंकि ओह् किन्ने जने खाना हा जेह्ड़ा तुसें लेइयै बर्बाद कीता घर जाइयै। एह् बड़ा बड्डा पाप होंदा जेह्ड़ा नवेद लेइयै ते घर जाइयै खलारना उसी, नेईं खाना। इन्ना हारा नवेद लेआया करो जिन्ना हारा खाई लैओ, फालतू नवेद लैना महापाप। मैं दिक्खेआ लोक भंडारे दे विच एड्डे एड्डे लफाफे भरी लैंदे भत्ता दे, मिट्ठे चौलें दे, दाला दे, ते घर जाइयै भामें सुट्टदे फिरन। एह् बड्डा पाप करी औने अस, पुन्न करन गे हे, उल्टे पाप करा दे अस। तां गै ते सुधरा दे निं अस, तां ते साढ़ा कल्याण निं होआ दा। एह्दा कैह्दा लालच ऐ? नवेदा दा कैह्दा लालच ऐ भाई? प्रसाद दा कैह्दा लालच ऐ? चलो, जे तुस लत्तें कन्नै चली आए ते खाओ इत्थै। जेह्ड़ा तुस घर लेगे ओ च'ऊं बंदें दी रुट्टी, इत्थै ओह् 10 बंदे खाङन। घर तुस लेइयै उत्थै जाइयै उद्धर उद्धर बर्बाद करा दे, बड्डा पाप लगदा ई, महापाप लगदा ई। एह् सोचने अस नवेद ऐ, नवेद निं ऐ, एह् जैह्र बनी जंदा ई घर जाइयै। इन्ना नवेद लेना जिन्ना पेट दे अंदर चली जाए। फालतू प्रसाद, प्रसाद बनी गेदा ऐ भगवान दा। गंदियां आदतां जेह्ड़ियां न, छोड़दे जाचै तां साढ़ा कल्याण होना। अस ओकड़ियां आदतां निं छोड़ा दे जेह्दे कन्नै साढ़ा जीवन अग्गें नेईं बधा दा। कथां बड़ियां सुना दे आं, तीर्थ बड़े न्हा दे आं, दान बड़े करा दे आं, पुन्न बड़े करा दे आं, जग बड़े करा दे आं, अग्गें कोलू पिच्छे होंदे जा दे आं अस, मती पिच्छे होंदे जा दे आं। थोह्ड़ा पिच्छे आओ, अग्गें बधना बंद करो। मेरा आखने दा मतलब, की निं असेंगी फल प्राप्त होआ दा? इस करियै निं होआ दा कि जिस भांडे बिच सराख होवे, जिन्ना मर्जी उप्परा सुट्टदे जाओ, सुट्टदे जाओ, भांडा कदें निं भरोना। इ'यां साढ़ा बी भांडा निं भरोआ दा, क्योंकि अस सत्संग च बी जाइयै पाप करियै औन्ने आं, पुन्न करियै निं औन्ने। सत्संग च निजम कन्नै जाओ, दिक्खो किन्नी जल्दी सुधार होंदा इंसान दा। सत्संग च कैह्दा लालच ऐ प्रसाद दा? रोज खा दे आं, रोज खा दे आं, पर बड़ियां भैड़ियां आदतां न। इ'यां पेई जन्ने आं जि'यां कोई ते जंगली होन्ने आं अस। खोई मोई पेई जंदी प्रसादा दे घर, जि'यां दिक्खे दा कक्ख निं होंदा। ऐ गुरु दा प्रसाद ऐ, रब दा प्रसाद ऐ, सैल खाओ, बंदियै खाओ, परमात्मा दाना दाना जि'यां अंदर जाई, इ'यां बुद्धि बंदे दी ठीक होंदी। असें दाना दाना खलारना ते फिर बुद्धि भ्रिष्ट होनी सारी। उस ब्राह्मण ने प्रसाद लेआंदा, उस प्रसाद दा दुरुपयोग कीता, जेह्दे कन्नै उसी पाप लग्गा। प्रसाद खादा निं ऐ, प्रसाद गी अंदर सत्ती पर रक्खी ओड़ेआ, ओह् सड़ी गेआ अंदर गै। अड़ेआ, जे तू साड़ने लेई लेना हा घर, किड्डा बड्डा पाप लग्गा उस प्रसाद दा। जे तेरी जनानी ने खाना नहीं ही ते तू लेता कैल्ली? सत्ती पर रक्खी ओड़ो भी खाई लैंग, आपूं तीर्थ उप्पर चली गेआ। जनानी ने उसी प्रसाद गी दिक्खेआ गै नहीं। ओह् गेई नहीं कदें सत्संग च, उन्नै आखेआ, "ऐवें पर कुत्थूं फड़ियै लेई आया? केले थोड़े न रलियै मिला दे।" ओह् केला थोड़े ऐ, ओह् प्रसाद ऐ, ओह् भगवान दा नवेद ऐ, भगवान दा भोग लग्गे दा ऐ। ओह् खंदे साढ़ी बुद्धि ठीक होनी ऐ, साढ़े पाप धुचने न। केला थोड़े रेहा, ओह् प्रसाद ऐ। घर आह्ली बी इ'यै सोचन लगी भी एह् केला लेई आया ते केले थोड़े लब्भी जंदे कि ओह् बथेरे पैसे न, होर बी खरीदी लैंग। ओह् केला सड़ी गेआ सत्ती पर, सड़ी गेआ। ओह् केला नहीं ही, साधु ने 12 साल दी तपस्या केले च पाई दी। साधु जेह्ड़े होंदे न, ओह् तपस्या दिंदे न अपनी, तां जाइयै लोकें दा घर हरा भरा होंदा। प्रसादा ते सिर्फ ओह् ब्हाना आह्ला रक्खे दा होंदा उ'नें। जि'यां तुसें सुनेआ नी मसिंदरी नाथ दी कथा कि गुरु मसिंदरी नाथ जिसलै आए भिक्षा मंगन, ते जनानी आटा लेइयै आई ते रोआ दी। उन्नै आखेआ, "देवी, की रोआ दी?" उन्नै आखेआ, "महाराज, 12 साल होई गे ब्याह होए दे, पुत्तर नेईं।" साधु गी तरस आया। साधु कौन ऐ? जेह्ड़ा दया करे, जेह्ड़ा कुसै दी पीड़ पहचाने, जेह्ड़ा लोकें दे दुख भी अपने उप्पर चुक्की लै। साधु बनना बड़ा औखा ऐ महाराज जी। पर अज्ज साधु लोक उसी आखदे, जेह्दे कोल मता पैसा होवे, जेह्दे कोल बड़ी बड्डी गड्डी होवे, लोक आखदे, "एह् साधु बनी।" माया कन्नै साधु बी जोखा दे अस। नेईं, साधु ओह् ऐ जेह्दे कोल भजन ऐ, जेह्दे कोल मालक दा भजन ऐ, जेह्दे कोल सादगी ऐ, ओह् साधु ऐ। एह् निं कि ज्हाजा पर आया ते ओह् बड्डा साधु ऐ। अज्ज दुनिया उसी साधु समझा दी, तां अस लोक ठगोआ दे आं, तां साढ़े लोकें दी जीवन च तरक्की निं होआ दी, क्योंकि अक्खां गै निं रेहियां साढ़ियां, अक्खां गै खराब होई गेइयां। जिन्ना कोई मायाधारी होग, इन्ना उसी आखदा कि आहा, वाह। तो मी सना दा हा, रमायण च लिखे दा तुलसीदास ने, कलयुग बिच मुंड मुंडाए बने सन्यासी, नार मोई संपत्ति नासी, एह् लिखे दा। पंडत सोही जो गाल बजावे, लिखे दा नी रमायण च, उत्तरकांड च पढ़े होए गल्लां। कलयुग च लोकें स्याना पंडत उसी आखना जेह्ड़ा उद्धर अचार लाने आह्ला होग, अचार उद्धर लाने आह्ला होग, ओह् स्याना ही। ते जेह्ड़ा टब्बरा कोला दुखी होइयै साधु आह्ले कपड़े पाए दे, लोकें उसी आखना, "बधिया साधु।" साधु सुभाऽ। मैं सना दा हा, उस समें साधु गी तरस आया, जिसलै जनानी रोई, उन्न झोले च सुआह् कड्ढी। आखन लगा, "लै देवी, सुआह् खाई लै, तेरे पुत्तर हो।" ओह् लेइयै घर गेई, आखन लगी, "सुआह् कन्नै पुत्तर होंदे?" सुआह् थोड़ी दित्ती साधु ने, साधु ने खरे कोई 20 साल दी तपस्या दित्ती होनी। साधु सुआह् देइयै गेआ, इन्नी बेगुरी जनानी, हुन सुआह् लेई ते ढेरा पर सुट्टी ओड़ी। ओह् गोहे दा ढेर हा लग्गे दा, उत्थै सुट्टी बैठी। ओह् साल भर लोक ओह्दे उप्पर गोहा सुट्टदे रेह्, सुट्टदे रेह्, सुट्टदे रेह्। जिसलै साला बाद फिर ओह् साधु आया भिक्षा मंगन, अग्गें ओह् फिर रोआ दी। उन्नै आखेआ, "हून ते तूं नहीं रोना चाहिदा, मी ते तुगी पिछली बारी प्रसाद देई गेआ हा पुत्तर दा, कुत्थै ओह् प्रसाद?" आखन लगी, "महाराज, प्रसाद थोड़े, ओह् ते सुआह् हा।" उन्नै आखेआ, "सुआह् हा, कुत्थै सुट्टेआ ई?" आखन लगी, "ढेरा पर सुट्टी।" उन्नै आखेआ, "चल, लेई चल मिगी जित्थै सुट्टी। तेरी नजरें च सुआह् हा, मेरी नजरें च ओह् तपस्या हा। चल दस कुत्थै सुट्टी आ?" जिसलै गुरु मसिंदरी नाथ गे, आखन लगी, "इत्थै सुट्टी।" उन्नै आखेआ, "ढेर फरोलो।" जिसलै ओह् गोहे दा ढेर फरोलेआ ते बिच्चों गुरु गोरखनाथ निकलेआ। बोलो गुरु गोरखनाथ की जय। किड्डा बड्डा पुत्तर देइयै गेआ, सांभेआ गै नेईं। कर्म सड़े दे होन ते नेईं संभोंदा। गोरखनाथ दा जन्म गोहे च होआ। इ'यां गै इस साधु ने बी आत्मदेव गी फल दित्ता, पर फल सत्ती पर गै सड़ी गेआ, ना खलाया ते ना खाद्धा, सड़ी गेआ केला। आखन लगी, "एह् ते केले बजारा लब्भी जंदे जेह्ड़े लेई आया।" ओह् केला नेईं, ओह् नवेद। नवेद च ते केले च बड़ा फर्क ऐ। नवेद नवेद होंदा महाराज। रामायण च लिखे दा, जेह्ड़े भगवान तुसें नवेद लांदे न, उं'दे हिरदे च मेरा वास होंदा। ते उस्सा समें जिसलै केला सड़ी गेआ, मुश्क छोड़ी गेआ, ते सोचन लगी, "एह् केला हून में गवा गी देई ओड़नी आं, सड़ी गेआ।" ओह् बेह्ड़े हे बज्झी दी गौ, ओह् कदें सूंदी गै निं ही। ओह् केला जेह्ड़ा सड़े दा गवा गी देई ओड़ेआ, गौ गर्भवती होई गेई। दिक्खो संतें दी तपस्या, संतें दा प्रसाद, जेह्ड़ी गौ कदें निं ही सूंदी, केला खाने कन्नै गौ गर्भवती होई गेई। जि'यां सनांदे न, राजा पीपा रविदास दे डेरे गेआ। रविदास भी फकीर संत। इ'यां निम्म दे बूह्टे ख'ल्ल चिट्टे कपड़े पाने ते लोकें दी नुक्कें गी त्रोपे लाने। लोक उसी चमैर आखदे, ओह् ते फकीर ऐ। फकीर थोड़े पसंद। निम्म दे बूह्टे ख'ल्ल सप्परी बनाई दी ही ते उत्थै लोकें दी नुक्कें गी गंढदा हा ते अंदरा रब्ब कन्नै जुड़े दा होंदा। महाराज जी, जिन्न जाना, उसी गी ओह् चमड़ा धोने आह्ला चरणामत देई ओड़ी। इक दिन राजा पीपा भी चली गे। जिसलै राजा पीपा गेआ ते उन्न ओह् जेह्ड़ा ठौकरें दा चरणामत हा ना, ओह् गुत्थी च पाए दा हा ते उ'ऐ बनदा हा प्रसाद जेह्ड़ा होंदा। उन्न राजे पीपे गी बी देई ओड़ी चरणामत। राजा पीपा आखन लगा, "में एड्डा बड्डा राजा ते चमड़े दी चरणामत देआ दा, चमड़े दी चरणामत।" उन्न पीता निं ऐ, उन्न इ'यां लेआ ते अपने कुर्ते पर डोली ओड़ेआ, पीता निं। ओह् कुर्ते गी दाग लग्गी। जिसलै राजा पीपा घर गेआ, दाग दिक्खेआ ते धोबियै गी दित्ता, आखन लगा, "धोबिया, एह् दाग लग्गी ऐ यार, इसी शैल चाल्ली धोएआं।" ते धोबी ही बमार, उन्न अपनी कुड़ी गी दित्ता, "बच्चू, एह् राजे दी पशाक ही, शैल धोएआं।" ते ओह् कुड़ी बचैरी धोआ दी ही पशाक, ओह् चरणामृत दा दाग लग्गे दा हा। ते कुड़ी ने दिक्खेआ भी दाग निं उतरा दा, ते मेरे पिता गी राजा सजा निं देवे। उन्न कुड़ी ने केह् कीता, ओह् दाग कन्नै मूंहां च चूसेआ। ओह् दाग मटाने लेई ना, मूंहां कन्नै इ'यां चूसेआ। ओह् महाराज जी रविदास दी चरणामृत हे ठौकरें दी। जेह्ड़े रविदास दे ठौकर हे, जि'नेंगी ओह् नुहालदा हा सवेरे, ओह् चरणामृत पाई लैंदा हा गुत्थी च ते उ'ऐ सारी दिन नवेद दिंदा हा। ओह् जि'यां महाराज कुड़ी ने चूसेआ ना, ओह् घुट्ट अंदर गेआ ते कुड़ी गी भगवान लब्भना शुरू होई गेआ। कुड़ी गी हर पासै रब्ब लब्भना शुरू होई गेआ। ओह् कृष्ण, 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 कृष्ण करन लगी पेई। रविदास दा प्रसाद दित्ता राजे गी ते लेई गेई धोबिया दी कुड़ी। कर्म माड़े होन ते भाई आशीर्वाद बी निं लभदे। ते अच्छे कर्म होन ना, अच्छे दिन होन ते आशीर्वाद बाह्रा चलियै बी घर आई जंदे। जिसलै धोबिया दी कुड़ी गी रब्ब लब्भन लगी पेआ, सारे हुल्ला पेई गेइयां, सारी दुनिया जा दी उसदी कुड़ी दे दर्शन करन। राजा आखा दा, "मेरे राज बिच धोबिया मेरे दी कुड़ी गी रब्ब लब्भी गेआ, ते मी इन्नी भक्ति करना, इन्नी पूजा करना, मी सुन्ने दियां तुलसियां चढ़ाना, ते मिगी रब्ब निं लब्भा।" गेआ उस कुड़ी गी पुछदा, "बेटी, तुगी रब्ब कि'यां लब्भा? मी ते सुन्ने दियां तुलसियां बनाई दियां न, ते ओह् कृष्ण गी चढ़ाना, मिगी निं लब्भा।" सुन्नी ते तुलसी बनाइयै चढ़ांदा हो, मिगी निं लब्भा, तुगी कि'यां लब्भी गेआ? आखन लगी, "राजा, एह् तेरी किरपा कन्नै लब्भा।" उन्न आखेआ, "ओह् कि'यां?" उन्न आखेआ, "जेह्ड़ी तेरी पोशाक गी दाग लग्गे दा हा, उ'ऐ पीता ते मेरे त्रै अक्खां खु'ल्ली गेइयां।" ओह् राजा आखन लगा, "ओहो, ओह् दाग ते रविदास दी किरपा।" ओह् ते रविदास दा प्रसाद। फिर दौड़ेआ राजा, फिर गेआ भी मिगी भी दे प्रसाद। उन्न आखेआ, "होई गेआ समां, तू सांभेआ निं।" एह् मौज फकीरें दी महाराज। साधु ने पता निं केह्ड़े सुभाऽ च बोलियै कुसै दा कल्याण करी दित्ता। ते मैं सना दा हा कि आत्मदेव दा केला सड़ी गेआ सत्ती पर, जनानी ने निं खाद्धा, गवा गी दित्ता ते गौ गर्भवती होई। प्रसाद। जेह्ड़ी गौ निं ही सूंदी, ओह् बी सूने आह्ली होई। पैसे बड़े हे घर, पर अग्गें कोई खाने आह्ला निं ही। घर आह्ली ने सोचेआ, "हून मेरा घर आह्ला तीर्थें पर गेदा हा, साला लेई, बापस औने आह्ला ऐ, उन्न मिगी पुच्छना ऐ, 'तूं प्रसाद खाद्धा हा?' ते में केह् ब्हान्ना मारङ?" उन्न आखेआ, "पैसे बथेरे न।" उन्न केह् कीता, कुसै दा जागत मुल्लें लेई गेआ, अपने पति गी धोखा देने लेई। धुंधली ने कुसै दा बच्चा मुल्लें लेई लेआ। खरे कोह्दा हा? मुल्लें लेई लेआ, पैसे बड़े हे, तां आखदे ना, कंजूस बंदे दा धन जेह्ड़ा, ओह् गलत जगह लगदा ऐ। कंजूस बंदे दा पैसा गलत जगह लगदा ऐ, लगदा ऐ महाराज। उस्सै समें महाराज जी केह् होआ? थोह्ड़ा नवेद च कोई बिल पत्तर तुलसी पाई लै, भगवान गी भोग लाना। तो मैं सना रहा हा, उस्सै समें, उस्सै समें महाराज जी केह् होआ? भगवान आखदे ना, "मैं बगैर तुलसी दे भोग निं लांदा।" ते शिव जी आखदे, "मैं बगैर बिल पत्तर दे भोग निं लांदा।" असें भगवान दी आज्ञा दा पालन करना, क्योंकि शास्त्र सुना दे आं, शास्त्र दी आज्ञा। तो मैं नवेद दी एह् गल्ल सना दा हा, नवेद दस्सा दा, उस्सै समें केह् होआ? उस्सै समें महाराज जी कुसै दा जागत मुल्लें लेई लेआ, पैसे मते हे, गलत जगह लग्गे। जिसलै ब्राह्मण तीर्थ करियै आया, दिक्खेआ ते अग्गें पुत्तर गोदी च। बड़ा खुश होआ, "शुक्र ऐ भगवान, तू बच्चा दित्ता, पर एह् थोड़े पता कि बच्चा खरे कोह्दा मुल्लें लेदा।" आखन लगा, "ठीक ऐ, ठीक ऐ, कोई 21 ब्राह्मण घर साधु बुलाने आं, उ'नेंगी कन्नै रुट्टी खलाने आं, कन्नै कोई इक-इक साल दिन्ने आं, कन्नै दक्षिणा दिन्ने आं, सूट दिन्ने आं, क्योंकि भगवान बौड़ेआ ऐ।" ते घर आह्ली गी ते पता हा जिन्नै मुल्लें लेदा, भाई बौड़े दा निं, नेईं ते इ'यां धोखा करा दी। खुशी ते उल्लै होंदी जिसलै कोई दिला होऐ। आखदा, "ब्राह्मण बुलाइयै कन्नै नांऽ पाई दिंदे न, कन्नै सूट दक्षिणा दिन्ने आं।" आखन लगी, "मेरे कोलू ब्राह्मणें दी रुट्टी निं बनदी, ते ना ब्राह्मणें दे जूठे भांडे मंजोंदे। निक्का जेहा नांऽ पाना काके दा, बच्चे दा, ते इन्ने ब्राह्मण घर बुलाने, इन्ने संत बुलाने, कैह्दे लेई बुलाने? नांऽ पाना, उ'आं थुआड़ियां सालियां, साढू, साले, रिश्तेदार, उ'नेंगी सद्दने आं, कन्नै बनाङन, कन्नै खाङन, कन्नै नच्चङन, कन्नै टप्पङन। नांऽ पाना ना।" नेईं मनोई बेचारे दी। आया जिसले सालियां साधु सब बुलाए, नाच गान होया, बच्चे दा नांऽ पाया। असें भैनां कन्नै जुड़दा रक्खना, भैना दा नांऽ धुंधली ते भनेऽ दा नांऽ धुंधुकारी। चलो कोई निं, 3 म्हीने दा होया ते ओह् गौ बी सूई पेई। ओह् जेह्ड़ा संतें प्रसाद दित्ते दा हा ना, ओह् बी सूई पेई। ओह् संत पैदा होया। ओह्दे कन्न गवाले, बाकी मनुक्ख। उसी दिक्खने लेई बड़े साधु संत आए ते गवा चू बच्चा पैदा होया, गवा चू जागत पैदा होया। अचंभे आह्ली गल्ल। उ'नें पत्रियां खोह्लियां, पंचांग खोह्ली दिक्खेआ, आखन लगे, "इस बच्चे दा नांऽ होग गौकर्ण।" कन्न गवा आह्ले न, एह्दा नांऽ गौकर्ण, गवा चू पैदा होया, एह्दा नांऽ गौकर्ण। इक निं ही, दो होई गे, बड़ा ब्राह्मण खुश होया। सोचा दा अग्गें इक निं ही, हून दो होई गे। पर लिखे दा हा ते तेरे कर्में च पुत्तरा दा सुख है। जिदे कर्में च पुत्तरा दा सुख नेईं होवे, उसी पुत्तरें कोलू भी नेईं थ्होंदा, नेईं थ्होंदा। महाराज जी जिसले थोड़े-थोड़े बड्डे होए ना दोए, ते बड्डा जेह्ड़ा ओह् मझोलियें च बौह्न लगी पेआ, कुसंगत च बौह्न लगी पेआ। बच्चे उ'ऐ लेह् बिगड़े दे जिंदे च बौंह्दा हा, ओह् आखदे, "यार, तेरे प्यो ने ते बथेरी जायदाद कट्ठी कीती दी, तुगी केह् लोड़ ऐ नौकरी करियै ते पढ़ियै? तेरे प्यो दी इड्डी लम्मी बदेसर ऐ, इन्ना उन्न माल कट्ठा कीते दा, तू ते पढ़ना बी निं चाहिदा ते ना तू नौकरी करनी चाहिदी।" एह् गल्लां आखी-आखी ओह् जागत बिगड़ी गेआ। ते निक्का जेह्ड़ा हा ना, ओह् ग्रां च इक कोई साधु भागवत करन आया, सत्संग करन आया, ओह् साधुआ कन्नै चली गेआ, ओह् संत बनी गेआ। ते बड्डा जेह्ड़ा हा, ओह् शराबी बनी गेआ। प्यो दे पैसे कड्ढी-कड्ढी लगा शराबां पीन, लगा जुआ खेलन, लगा चिट्टा खान, लगा नशे करन। जिन्ना प्यो ने कमाए दा हा, सारी उम्र उन्न साल्ला दे विच कुरकड़ी करी ओड़ी। नशे लग्गी गे महाराज। कंजूस बंदे दा पैसा देखो कुस पासे जान लगा। उस्सा समें दसदे कि जिसले धुंधुकारी नशे गी गिज्झी गेआ, फिर रातीं औना, शराबां पीए, नशे करियै अपने पिता गी कुट्टना, "कड्ढ पैसे, जे ते नेईं देने ते मार खानी, ते जे देई ओड़ने ते ओह् शराब पी ओड़नी।" जिसलै प्यो कोलू पैसे मुक्की गे ते प्यो गी मारी कुट्टियै घरा कड्ढी ओड़ेआ। ड्योढ़ी दे बाहर खट्ट कड्ढी ओड़ी। "बुड्ढेआ, जे तेरे पल्ले कक्ख निं ते घर केह् करना तूं?" हड्ड पैर भन्नियै बाहर सुट्टी ओड़ेआ। रोंदा हा कि भगवान, इ'यै ले पुत्तरा कोलू नेईं पुत्तर होंदा ते खरा हा। राम बी निं जपेआ ते पुत्तरा दी हीखी च अपना बेड़ा गर्क बी करी लेआ। गुरु महाराज ठीक आखदे हे कि तुगी गुरु मंत्र दिन्ना, ओह् जपी लै। मैं गुरु दी गल्ल निं मन्नी, मैं पुत्तर पुत्तर करदा रेहा, पुत्तरा ने हड्ड भन्ने मेरे। हुन समां लंघी गेदा हा। उस्सा समें गौकर्ण साधु बनी गेदा हा, निक्का भ्राऽ। ओह् कोई तीरथ करियै ते घर आया ते दिक्खेआ ते प्यो दी खट्ट ड्योढ़ी दे बाहर सड़का पर। पुत्तरा ने प्यो गी चुक्केआ, दिक्खेआ, आड़कें उप्परा लहू बगा दा, गोडें उप्परा लहू बगा दा, कपड़े फट्टे दे, बुड्ढा होई गेदा हा। आखना, "पिता जी, एह् कु'न मारेआ तुसें?" आखना, "तेरे भ्राऽ ने।" "घरा कु'न कड्ढेआ तुसें?" "तेरे भ्राऽ ने।" आखन लगा, "पिता जी, मार खाइयै अजें बी घर नहीं सुनता, अजें बी पिता जी परमात्मा दा नां चेता नहीं आवा दा, अजें बी बराग नहीं होआ दा, इन्नी मार खाइयै बी।" आखा दा, "पुत्तर, केह् करां?" उन्नै आखेआ, "पिता जी, चलो छोड़ो घर, चलो मेरे कन्नै गंगा स्नान करो।" कोई राम राम जपो ते राम राम सुनो। आखला, "बच्चू, मी नहीं जाई सकदा, जे मी घरा चली गेआ ते तेरी मां मारी ओड़नी ऐ, जे मी घरा चली गेआ ते इन्नै घर बेची ओड़ना।" उन्नै आखेआ, "पिता जी, इ'नें गै सांभना, मोए दे बी इ'नें गै सांभना, छोड़ो, चलो राम दा नाम करो।" पर नहीं, मन च इन्ना बराग नहीं कि जेह्ड़ा तीर्थ करने जा। जे तीर्थ उप्पर गेआ ते मन घर औना। तीर्थ करने दा बी उसलै गै मजा औंदा जिसलै मन च बराग होग। बड़ी सुंदर गल्ल आत्मदेव आखा दा। पुत्तर आखा दा, "चल गंगा तीर्थ कर।" आखा, "बच्चू, मन च इन्ना बराग नहीं कि मैं तीर्थें उप्पर जां। जे तीर्थें उप्पर गेआ बी ते ख्याल मेरा घर औना, ते ख्याल घर ऐ ते तीर्थ दा फल नहीं मिगी मिलना। ते घर बिच रौह्ना ते रोज मार खन्ना, केह् करां?" पुत्तरा ने बदोबदी पिता गी लेई गेआ गंगा, हरिद्वार स्नान करवाया ते स्नान कराइयै ते उत्थे उसी भागवत कथा सनाई, 10वें स्कंद दी कथा, कृष्ण कथा सनाई। कृष्ण कथा सनानी, कन्नै उन्न कथा सुननी, कन्नै गंगा स्नान करना, 10-15 दिन ते ख्याल घर गै रेहा। फिर आस्ता, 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 आस्ता अभ्यास होंदा गेआ, मन सुड़कदा गेआ, घर अंदरा निकलदा गेआ ते हरि अंदर बसदा गेआ। शुरू शुरू च मन नहीं लगदा, पर जिसलै लगातार बंदा जान लगी पौग ना, ते फिर ओह्दा मन लगी जंदा, फिर अभ्यास बनी जंदा। शुरू शुरू च बंदे गी बड़ी मोह माया होंदी ना, उसी गंद गी कड्ढना बड़ा मुश्किल ऐ। उत्थे गंगा दे किनारे मरी ओह् बैकुंठ गी चली गेआ। पिच्छे रेही गे दोए मां पुत्तर। पैह्ले प्यो गी कुटदा हा, फिर मां दे दुआले होई गेआ। कड्ढ पैसे बुड्ढिये। जिन्ना चिर ते बुड्ढी पैसे दिंदी रौंह्दी ही, इन्ना चिर ठीक रेही घर। जिसलै बुड्ढी कोलू पैसे मुक्की गे, इक दिन शराब पी आया, आखन लगा, "बुड्ढिये, कड्ढ पैसे।" आखन लगी, "मुक्की गे न।" उन्नै आखेआ, "बुड्ढिये, पैसे मुक्की गे ते तू सराध रखा दी ऐ, इत्थै घर ते मेरा ऐ।" हैं? उ'ऐ घर जेह्ड़ा तुसें बनाना ना बड़ी चाऽ कन्नै, उ'ऐ घरा च इक दिन थुआढ़ी कदर निं रौह्नी। ओह् बी समां इक दिन औना। जिस घरा दे तुस अज्ज मालक ओ, इक दिन उ'ऐ घरा दे बिच थुआढ़ी इज्जत खत्म होई जानी, मालक कोई होर आई जाना। एह् कुदरती गल्ल ऐ। जि'यां जि'यां बंदा बुड्ढा होंदा जंदा, ओह्दी खट्ट बाह्र होंदी जंदी। तुस दिक्खी लैओ, नौजवानें दी खट्ट अंदर जंदी जंदी, बुड्ढें दी खट्ट बाह्र होंदी जंदी। कमरे च लाबी, लाबी च बरांडा, बरांडे च डंगरें आह्ला बरांडा। नेईं ते जिदी इक तजर्बा काफी होना। फिर बुड्ढे गी लोक अंदर बी खट्ट निं डाह्न दिंदे, भी इ'नें थुक्कना, इ'नें बीड़ियां पीनियां न। केह् आखदे, "चल, चल बाह्र, बाह्र खट्ट डाही दी तेरी, उत्थै सौ, खंघदा रौह्।" कैह्ली कि उसी घरा आह्ले थोड़े कड्ढा दे न, उसी रब्ब कड्ढा दा ऐ। रब्ब कड्ढा दा भी हून ते आ मेरे आह्ले पासै, ओह् नेईं औंदा। बशर्म होए दा, फिर उद्धर गै दिखदा दरवाजे अ'ल्ल, फिर उस्सै पासै टुकड़े गी झैंगदा रौंह्दा, कृष्ण याद निं औंदा। इ'यां गै उन्न आखेआ, "बुड्ढिये, घर ते मेरा, तूं इत्थै केह् करा दी?" महाराज, राती दे 12 बजे जिसलै सारे म्हल्ले आह्ले सेई गे ना, धुंधुकारी ने अपनी मां दे गला गी पाया रस्सा। प्यो ते अग्गें कड्ढी ओड़े दा हा, भ्राऽ साधु बनी गेदा हा। उन्न आखेआ ना, "तुगी पुत्तर मिलना ऐ, पर सुख निं मिलने। सुख मिलने बी कोई पुन्न होंदे न, महाराज।" गला गी पाया रस्सा ते रस्सा पाइयै ते खूहा दे बिच सुट्टी ओड़ी बुड्ढी। अद्धी मरी दी ही, अजें अद्धी जींदी ही, लमकाई ओड़ी बिच, ओह् बेचारी तड़फी तड़फियै मरी गेई। ओह् बी प्रेत गै बनी। जे नेईं जवानी च भजन करगे ते बुड्ढे होए ते प्रेत गै बनना ऐ। तुस दिक्खेओ, जि'नें जवानियां खराब कीती दियां, बुड्ढे होंदे उं'दा बुरा हाल होंदा ऐ। अपने ग्रां च नजर मारियै कुतै चैक करी लैओ, जि'नें जवानियां अपनियां नास कीती दियां न, नेईं अच्छे कर्म कीते दे, बुढ़ापे च उं'दी दुर्दशा दिक्खेओ केह् होंदी ऐ, केह् बुरा हाल होंदा उं'दा। आखदे उस्सा समें जवानी उन्न बी बर्बाद कीती दी, खाद्धी पीती, नंद लेआ, बुढ़ापे च फिर भोगने पौंदे। उस्सा समें रेही गेआ कल्ला, कल्ला फिर चोरियां करन लगी पेआ, सन्ना मारन लगी पेआ। पंज ब्याह करी ले, ब्याह बी कुत्थों कीते? खरे कुत्थों लेई आंदा हा बजारू स्त्रियां, पंज वैश्या रक्खी लेइयां। उ'नें वैश्याएं गी चोरी करी करी उं'दे अग्गें माल दी ढेरी लांदा हा। ओह् खंदियां पींदियां, जिन्ना चिर ते ओह् जुआन रेहा, उ'नें सैल खाद्धा, उसी सैल बरतेआ। जिसलै दिक्खेआ उ'नें मोआ बुड्ढा होई गेआ ऐ, हून इन्न साढ़े पेटे पौना ऐ। ते इक दिन जिसलै आया राती, ते उ'नें गै पंज वैश्यें उसी शराब पलाई रज्जियै। जिसलै सैल डापेआ ना, होश निं रेही, ते फिर गला गी पाया उ'नें रस्सा। दो उद्धरा खिच्चा दियां, दो उद्धरा खिच्चा दियां। इक छाती पर बेहियै अग्गा दे बलदे बलदे कोले ओह्दी जीभा पर रखदियां जा दियां। कर्म न महाराज, कर्म जि'यै ले करगे, ओह् बुढ़ापे च उ'यै ले फल मिलने न। जे बुढ़ापा सुधारना ते जुआनी सुधारो पैह्ले, फिर बुढ़ापा सुधरना। जिदी जुआनी बिगड़ी दी ऐ, ओह्दा बुढ़ापा बिगड़ना बिगड़ना महाराज। उस्सा समें अग्गी दे बलदे बलदे कोले ओह्दी जीभा पर रक्खियै ना, अजें मरे दा नहीं ऐ, कोई साह् आवा दा हा। उ'नें पंजें कंजरियें बेह्ड़े बिच गत्त कड्ढेआ ते जींदे ही गै दब्बी ओड़ेआ, उप्परा लेप करी ओड़ेआ। ओह् मरेआ ते भूत बनी गेआ, मरियै ते भूत बनी गेआ, क्योंकि भजन ते कीते दा नहीं ते फिर भूत गै बनना इ'यै नेहा। भूत बनियै ते लोकें गी दखालियां दिंदा, सारे म्हल्ले गी धूं देई ओड़ेआ। सरेआम लोकें गी लब्भना शुरू होई गेआ गलियें च। सारे ग्रां दे लोक दुखी होई गे एह्दे कोल, भूता कोल। पूरे म्हल्ले ने इक दिन बेहियै सलाह कीती कि भूत बनी गेदा ऐ, सारें गी दखालियां दिंदा ऐ, रातीं लंघन निं दिंदा, एह्दी गति कि'यां होवे? चलो एह्दे भ्राऽ गी तुप्पने आं, ओह् कुत्थै ऐ? हून गति ते घर आह्ले गै करवाई सकदे न भाई। जेह्ड़े पिंडा दे लोक हे, ओह्दे भ्राऽ कोल गे। निक्का भ्राऽ जेह्ड़ा, ओह् संत बनी गेदा हा। उस संत गी तुप्पेआ ग्रां आह्ले लोकें। लोकें सनाया, "तेरा भ्राऽ सारे म्हल्ले गी दखालियां देआ दा, भूत बनियै फिरा दा, तेरी मां बी प्रेत बनियै फिरा दी ऐ। इस करियै घर वापस आ ते पैह्ले उं'दी गति कर।" फिर ओह् गऊ करन घर आया, घर नहीं आया, पैह्ले उन्नै सारे उं'दे पिंड दित्ते। गेआ जी, जाइयै पिंड दित्ते अपनी मां दे, भ्राऽ दे, सारे दे। फिर पिंड देइयै ते आया घर। जिसलै घर राती सुत्ता ना संत, ते राती दे 12 बजे ओह् आई गेआ भूत सामने, दखालियां देन लगी पेआ। कदें कुत्ता बनदा, कदें घोड़ा बनदा, कदें सूर बनदा। बोला दा नहीं, दखालियां देआ दा। गौकर्ण पुछदा, "तू कौन आ जेह्ड़ा मिगी सौन नहीं देआ दा, मेरियां रजाइयां खिच्चा दा? कौन आ तू? बोले कि'यां?" क्योंकि जंदे गै जमदूतें ओह्दा मूंह सीते दा। आराम निं ना हा उन्न आखे दा, गालियां कढदा हा लोकें गी। ते जेह्ड़ा गालां कड्ढने आह्ला बंदा होवे, राम नेईं जपने आह्ला होवे, पैह्ले ओह्दा मूंह सींदे न जमदूत सूए कन्नै। ओह्दा मूंह सी ओड़े दा हा, बोले कि'यां? दखाली दिंदा हा, बोलन निं ही होंदा, सीते दा हा मूंह। पुछदा, "तू कौन आ, बोले कि'यां?" फिर ओह् सेही करियै कि कोई प्रेत ऐ। गौकर्ण ने तीर्थें दा जल लेआ, जल लेइयै सारे इ'यां छिड़के अंदर बाहर। ओह् सिट्ट कुतै जेह्ड़ी गंगा जल दी उस भूता पर जाई पेई। गंगा जल उस भूता दे उप्पर पेआ, भूता दा मूंह खु'ल्ली गेआ, ओह् टांके खु'ल्ली गे जेह्ड़े मूंहै गी लग्गे दे। जेह्ड़ा जमदूतें सीते दा हा ना, गंगा जल स्पर्श होंदे ओह्दा मूंह खु'ल्ली गेआ। फिर बोलेआ, रोया। तुस दिखदे ने केईं प्रेत कुसै दे खेलदे ते ओह् बोलदे निं, छड़े रोंदे। तुस दिक्खेओ, केईं जगह च कुसै दे घर कोई खेला दा होग ना, मुंडी मारा दा होग ते बोलदा निं ते रोंदा बड़ा। ओह् प्रेत दा मूंह सीते दा होंदा, बोले कि'यां? ओह्दा मूंह सीते दा होंदा जमदूत, रोग बड़ा, तड़फग बड़ा, लेकिन बोली निं सकदा। बड़े दिक्खे में लोकें दे घरें ओह् प्रेत जेह्ड़े बापस आए दे न। फिर ओह् दयाले पुछदे न, "तूं कौन आ? तेरा नांऽ केह् ऐ?" बोलदा निं, क्योंकि मूंह सीते दा ओह्दा। उस्सा समें फिर ओह् जिसलै गंगा जल सुट्टेआ उ'न्नै, सारे तीर्थें दा जल सुट्टेआ ओह्दे उप्पर पेआ, ओह्दा मूंह खु'ल्लेआ। जिसलै मूंह खु'ल्लेआ ते फिर बोलेआ, आखन लगा, "में तेरा बड्डा भ्राऽ, में बड़ा दुखी आं, में बहुत दुखी आं, मेरी गति करा। जे तूं मेरा भ्राऽ ते मेरी मुक्ति कर, में बहुत दुखी आं। में शराबां पींदा हा, में मास खंदा हा, में चोरियां करदा हा, में ठग्गियां करदा हा, में मां गी मारदा हा, में प्यो गी मारदा हा, में बड़े गंदे कम्म कीते दे न, मेरी गति करा, में बहुत दुखी आं।" ते गौकर्ण पुछदा, गौकर्ण पुछदा कि तूं इक गल्ल दस्स, तूं कि'यां मरेआ हा? फिर उ'न्नै दस्सेआ कि में इ'यां मारेआ हा, मिगी जींदे गी दब्बी ओड़ेआ हा, मेरे मुंहा च अग्गा दे बलदे बलदे कोले पाए हे। उ'न्नै दस्सेआ भ्राऽ गी सब कुछ। फिर ओह् पुछदा ऐ कि तूं रौह्ना कुत्थै ऐ? उ'न्नै आखेआ, "इत्थै इस्सै घरा च रौह्ना में, खंडर मकान च रौह्ना, जित्थै कोई दीया बत्ती निं बलदी। डरना परमात्मा कोल, घरा च जोत बालनी, घरा च आरती करनी, घरा च शंख बजाना। कुतै ऐसा निं होऐ साढ़ा घर बी नरक निं बनी जाए।" जिसलै अस घरा च जोत बालने आं ते जोत कन्नै गै देवते घर आई जंदे न। पूता गी पुच्छा दा, "तुस कुत्थै रौंह्दे ओ?" आखा दा, "जि'नें घरें च दीया निं बलदा, जि'नें घरें च जोत निं बलदी, जि'नें घरें च आरती निं होंदी, जि'नें घरें च शंख निं बजदे, उत्थै अस रौह्ने आं।" किन्ना सोह्ना घर हा ते केह् बनी गेआ? ते फिर पुछदा, "तूं खन्ना केह् होन्ना? कि'यां गुजारा करा दा?" भ्राऽ पुच्छा दा। बड़ा रोया, बड़ा रोया। उ'न्नै आखेआ, "रोआ दा कि'यां, कि'यां गुजारा करा दा, केह् खा दा तूं?" उ'न्नै आखेआ, "मेरी कुसै ने करनी निं कीती दी, में भूत बनी गेदा। जिसलै में जमदूतें कोलू खाने गी मंगना ते जमदूत मेरे मुंहा च टट्टी पांदे न, क्योंकि मेरा कुसै ने कीते दा कक्ख निं। में बड़ा दुखी आं, मेरी गति करा, तूं मेरा भ्राऽ।" बड़ा रोया भ्राऽ, "तूं मेरा निक्का भ्राऽ, मेरी गति करा। में मनुक्ख जन्म बर्बाद करी आए दा। जे में खाने गी मंगना, मेरे मुंहा च टट्टी सुट्टदे न जमदूत। जे में कुछ खाने गी मंगना, मेरे मुंहा बिच बलगम पांदे न, बुड्ढें दे थुक्क, जेह्ड़ा बुड्ढें थुक्के दा होंदा, ओह् आखदे, 'खा।' जे में कुछ खाने गी मंगना, मिगी उल्टी कीती दी बमन, बमन होंदी उल्टी, जेह्ड़ी उल्टी कुसै ने कीती दी होंदी, किन्नी मुश्क होंदी ओह्दे च, ओह् मिगी खाने गी दिंदे न, क्योंकि में प्रेत बनी गेदा। मेरी गति करा, में बहुत दुखी।" उ'न्नै आखेआ, "तूं टकाई करियै बेही जा, इस मौके रात ऐ, जिसलै सवेरा होग, दिन चढ़ग, ते में तेरे बारे च कुछ सोचङ।" सवेरा होया, गौकर्ण न्हाता, न्हाइयै ते उस प्रेत गी सद्देआ, "आ गीता सुन।" गीता सनाई, 18वां ध्याऽ। आखन लगा, "निं, मिगी कोई असर निं होआ।" उ'न्नै आखेआ, "यार, में तेरे पिंड बी देई आया गेआ जी।" आखदे, "गेआ जी पिंड देओ ते गति होई जंदी, तेरी गति निं होई?" आखन लगा, "नेईं होई।" उ'न्नै आखेआ, "की निं होई? गेआ जी ते गति होई जंदी ऐ।" उ'न्नै आखेआ, "जिस गोत्र कन्नै तूं मेरे पिंड दिंदा हा, मेरा ओह् गोत्र थोड़े ऐ।" उ'न्नै आखेआ, "तूं मेरा भ्राऽ निं?" उ'न्नै आखेआ, "तेरी मां ने मिगी मुल्लें खरीदे दा हा। तूं खरे कोह्दा पुत्तर आ?" आपूं सना दा बेचारा, बोला दा। आखा दा, "जिस गोत्र कन्नै तू पिंड देआ दा, ओह् ते मेरा गोत्र गै निं ऐ, ते ड्रैस गै निं स्हेई, ते मिगी पिंड कि'यां पुज्जग? तू जिन्ने मर्जी गेआ जी करा, मेरा गति निं होनी, क्योंकि मी मुल्ले खरीदे दा।" अच्छा, ओह् ते उन्न सनाया भी मुल्ले खरीदे दा तेरी मां ने मिगी। फिर उन्नै आखेआ कि मैं कि'यां तेरी गति करां? तुगी गीता बी सनाई ओड़ी, गेआ बी तेरे नां दा होई आया। सोचे च पेई गेआ ओह् ब्राह्मण गौकर्ण कि कि'यां तेरी गति करां। उन्न सारे विद्वान ब्राह्मण इलाके दे कट्ठे कीते, आखन लगा, "मेरा भ्राऽ भूत बनी गेदा, एह्दी कि'यां गति होग?" ब्राह्मण आखन लगे, "महाराज, तुस संत ओ, इन्ने विद्वान, तुसेंगी असें पुच्छना ते तुस सानू पुच्छा दे।" सारे ब्राह्मण कट्ठे होए, सवेरे उ'नें चौल फुल्ल ले, मंत्र पढ़ेआ, सामनै सूरज देवता निकला दा हा। उ'नें आखेआ, "सूरज भगवान गी पुच्छने आं।" ते ब्राह्मण देवते जेह्ड़े ब्राह्मणें दे बस च होंदे, मंत्रें दे बस च, ते मंत्र ब्राह्मणें कोल होंदे। मंत्र ब्राह्मणें कोल होंदे ते मंत्रें दे बस च देवता होंदे, मंत्रें कन्नै देवतें गी सद्देआ जंदा। सारे ब्राह्मणें, सूरज निकला दा, सूरज दा मंत्र पढ़ेआ, सूरज गी प्रगट करी लेआ। सूरज सामनै आई, आखन लगा, "दस्सो ब्राह्मण देवता, ओह् किस लेई गलाया?" उन्नै आखेआ, "मेरा भ्राऽ भूत बने दा, एह् सारे म्हल्ले गी लभदा ते खालियां देआ दा, एह्दी कि'यां गति होग? मैं गेआ जी बी होई आया, गीता बी सनाई ओड़ी।" उन्नै आखेआ, "तुसें निं पता कि भगवान कृष्ण ने वरदान दित्ते दा भागवत कथा गी, कि जिदी गेआ बी गति निं होग, ओह्दी भागवत कन्नै गति होई जाग। इसी 7 दिन भागवत कथा सनाओ, एह्दी गति होई।" सूरज भगवान ने आखेआ। फिर गौकर्ण ने इ'यै लेई गद्दी घर बनाई अपने गै बेह्ड़े, जित्थै ओह् भूत बनियै रौंह्दा हा, जित्थै ओह् भूत बनियै रौंह्दा हा। इ'यै लेई गति, ओह्दी गति कि'यां गद्दी बनाई, कथा ते आपूं गै ओह् करदा हा, अच्छा ब्राह्मण हा। जिसलै कथा शुरू कीती ते हून सोचेआ कि इसी भूता गी कथा कि'यां सनानी, भूता दा ते शरीर गै निं ऐ। फिर बोलेआ, आखन लगा, "मेरा पैह्ले मिगी इक जगह बठा ते सेही, मी हवा।" फिर भ्राऽ ने सत्ते मट्टियें आह्ला इक बांस लेआ, बांस च सुराख कीता, वेद मंत्रें कन्नै भ्राऽ गी बठाया, आखा, "इत्थै बेहियै कथा सुन।" फिर कथा शुरू कीती गौकर्ण ने। एह् कथा गी सुनने लेई, भागवत कथा गी सुनने लेई देवता बी औंदे, पितर बी औंदे, 18 पुराण बी औंदे, सारे तीर्थ बी औंदे, सारियां नदियां, सारे पर्वत आए दे होंदे। जि'यां थुआड़े लेई टाट बिछे दे न, तुसें टाटें पर बेहियै कथा सुननी। जिन्ने बी 18 पुराण, शास्त्र, वेद न, उ'नें उत्थै बेहियै कथा सुननी जित्थै भागवत दी पोथी रक्खी दी। तीर्थें उत्थै बेहियै कथा सुननी जित्थै तुसें कलश रक्खे दे, एह् तीर्थें दा आसन ऐ। ते पितरें थुआड़े उत्थै बेहियै कथा सुननी जित्थै काला कपड़ा बज्झे दा होग, ओह् पितरें दा आसन ऐ। ओह् पितर न थुआड़े काले कपड़े च। केईं लोक बी दिक्खे, लास्ट दिन जिसलै कथा सुनियै पितरें गी फिर उत्थै गै रैह्न दिंदे। ते केईं मारदे संडिये बगाइयै, ओह् पितर फिर घर आई जंदे, आखदे, "इन्नी इज्जत करा दे ओ साढ़ी।" पितरें गी इज्जत कन्नै, मान कन्नै छोड़ो तीर्थ उप्पर, महाराज, जित्थै तीर्थ उप्पर वास करो। तो पितर जेह्ड़े न, उत्थै कथा सुनदे जित्थै काला कपड़ा बज्झे दा होवे, दक्खन पासै, दक्खन पासा जेह्ड़ा ओह् पितरें दा होंदा, उत्तर पासा देवतें दा होंदा। तो इस करियै में सना दा हा कि जिसलै उ'नें कथा शुरू कीती, गौकर्ण ने अपने भ्राऽ गी कथा सनाई, सनाई ते भ्राऽ गी, पर पूरा ग्रां गै सुनन आई गेआ। अपने बेह्ड़े गै कथा कीती जित्थै भूत रौंह्दा हा, भूता गी सनानी ही कथा। जिसलै कथा महाराज जी सतमें दिन मुक्की ना, ते ओह् भूत जेह्ड़ा सामने आई गेआ, देवता बनियै आई गेआ। ओह् आत्मा आई गेई बड़ी सोह्नी सामने। उन्न ब्यास गद्दी दियां पकरमां लेइयां, अपने भ्राऽ गी प्रणाम कीता। उन्न आखेआ, "भ्राऽ होवे ते इ'यै लेआ होवे।" इन्ने धड़ी उप्परा विमान आई गेआ। विमान च बेहियै जिसलै ओह् भगवान दे घर जान लगा, ते गौकर ने पुच्छेआ, "भई तू कौन आ?" आखन लगा, "मैं तेरा भ्राऽ, मैं भूत हा, कथा गी सुनियै मेरी गति होई गेई ऐ। हून मैं भगवान दे घर जा दा, भगवान दे पार्षद मिगी लैन आए दे न।" ते उन्नै आखेआ, "यार, गति तेरी होई ते जेह्ड़े इन्ने लोक बैठे दे, इं'दी गति की निं होई? तेरी कल्ले दी गति की होई? तेरे लेई विमान आया, बाकी लोकें लेई की निं आया?" ते भगवान दे पार्षद आखा दे, "भगवान दे घर कोई विमानें दी कमी निं ऐ, लेकिन उन्न निराहार कथा सुनी ऐ, उन्न पूरे निजम कन्नै कथा सुनी ऐ, क्योंकि दुखी ही, उन्न रोई रोइयै कथा सुनी ऐ, दुखी बंदा हा। ते बाकी आह्ले कथा थोड़े सुनी, बाकी आह्ले ते औंदे गै प्रसादा दे टैम। कोई अज्ज आया, कोई चौथे दिन आनी बड़ेआ। ओह् कथा जिस भावना कन्नै कोई आग, उसी इ'यै लेआ फल मिलना।" उन्न आखेआ, "जे एह् बी कथा सुनन ते इं'दे लेई विमान।" उन्न आखेआ, "पक्का होग।" गौकर्ण ने पैह्ले अपना भ्राऽ तारेआ, इक दिन ब्रेक पाई ते फिर कथा रक्खी ओड़ी, ते हून मैं पूरा ग्रां तारना अपना। आखदे ना, जिस इलाके च इक संत होवे, ओह् इलाका तारी ओड़दा संत। गौकर्ण ने पूरा ग्रां, नग्गर तारी ओड़ेआ हा। साढ़े शास्त्र आखदे, जिस इलाके च संत होवे, संत नेईं होवे, उत्थै रौह्ना गै निं चाहिदा। तो आखदे गौकर्ण ने फिर पैह्ली कथा च भ्राऽ तारेआ ते दूई कथा च पूरे ग्रां दे लोकें आखेआ भी तुसें पूरी कथा सुननी विधि कन्नै, निजम कन्नै। ते महाराज जी, जिसलै दूई कथा कीती, ग्रां दे लोक निं तरे, उस ग्रां दे डंगर बी तरी गे, पशु पक्षी बी तरी गे, वृक्ष बी तरी गे, जिन्नी दुनिया हा, इन्ने विमान आई गे भगवान दे घरा। एह् कथा भगवान ने दस्सी, बाकी लोकें गी भगवान दे पार्षद लैन आए, गौकर्ण गी साक्षात भगवान कृष्ण लैन आए। साक्षात। उन्न आखेआ, "तू इन्ने लोकें गी तारेआ, तुगी मी तारना ऐ।" ते उस्सा समें भगवान ने एह् चीज दस्सी कि जेह्ड़ा मेरी भागवत कथा सुनदा ऐ, ओह् लास्ट समें उसी जमदूत लैन निं औंदे, उसी मेरे पार्षद लैन औंदे न, जिन्न इक बी भागवत कथा सुनी दी होवे। उसी जमदूत लैन निं औङन, जिसलै औङन, मेरे पार्षद लैन औङन। तो इस तरीके कन्नै धुंधुकारी प्रेत दा उद्धार होया। धुंधुकारी दे कन्नै केइयें लोकें दा उद्धार होई गेआ। अज्ज जेह्ड़ी कथा ऐ, एह् महात्म दी कथा ऐ। पैह्ले कथा दा महात्म सनाया जंदा, कोई बी कथा होवे, और इस कथा विच कोई बी महात्म तुस पढ़ी लैओ भागवत दा, ओह्दे च बी ब्राह्मण दी कथा ऐ। शिव पुराण पढ़ो, ओह्दे च बी बिंदु ब्राह्मण दी कथा ऐ, एह्दे च आत्मदेव ब्राह्मण दी कथा ऐ। कोई पढ़ो तुस ब्राह्मण दी कथा, की कि भगवान ने इ'यै चीज दस्सी दी कि ब्राह्मण सुधरे दा होग ते समाज सुधरग, अगर ब्राह्मण निं सुधरेआ ते समाज बिगड़ी जाग। जित्थै ब्राह्मण बिगड़े दे, उत्थै समाज बिगड़े दा ऐ। जित्थै ब्राह्मण ठीक न, उत्थै समाज बी ठीक ऐ। एह् बी तुस दिक्खी लैओ। तां एह् मसालां ब्राह्मण दे उप्पर दित्ती दियां सारियां, क्योंकि ब्राह्मण अल दिक्खियै बाकी आह्लें चलना। बाकी आह्लें गी फिर उत्साह मिली जंदा, खु'ल्ल मिली जंदी, यार, ब्राह्मण गलत करा ते मी केह् होना? इस करियै तां गै भागवत कथा ब्राह्मण कोलू शुरू होंदी ऐ, शिव पुराण कथा ब्राह्मण कोलू शुरू होंदी ऐ कि ब्राह्मण ने इस तरीके कन्नै रौह्ना चाहिदा कि मेरे अल दिक्खियै कोई होर निं बिगड़े, क्योंकि में पापा दा अधिकारी आं। अगर मेरे अल दिक्खियै समाज बिगड़ेआ ते पूरे समाज दा पाप मिगी लग्गना ऐ। इस करियै ब्राह्मण स्हेई चलग ते समाज स्हेई चलग। तां दस्से दा कि हर महात्म च ब्राह्मण दी कथा पैह्ले शुरू होंदी ऐ। तो अज्ज कथा गी इत्थै विराम, क्यों कि पता बी निं लग्गना एह् दिन कुसलै खत्म होई जाने। शुरू होंदा पर अच्छे दिनें दा पता निं लगदा कुसलै खत्म होई जंदा। तो साढ़े पैंच मुख्तियार जी अपने पितरें दी सदगति लेई भागवत कथा करवा दे न और अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, ओह् साढ़े प्रेम जी उं'दे नांऽ दी, ताड़ी मारी ओड़ो, प्रेम उं'दे नांऽ दा। लंगर रोज गै प्रसाद ऐ। तो कथा दा समां तुसें पता ऐ, 1 बजे पूरे शुरू होई जंदी ऐ। कथा च टैम दे आना, पैह्ले औना। एह् निं कि कथा करने आह्ला पैह्ले आवै ते तुस आवो, पैह्ले कथा च आई जाना। 1 बजे कथा शुरू होई जंदी, बड़े बेह्ले दिन न, कोई ब्हाने आह्ले दिन बी हैन निं। ते 4 बजे असें कोशिश करनी होंदी कथा समाप्त करने दी, और ओह्दे बाद च लंगर भंडारा बी होंदा। तो कल 3 तरीक ऐ, कल जगराता बी ऐ अंग्रेज सिंह दा, पैह्ला जगराता माता रानी दा आश्रम च रक्खे दा। ते वैष्णो देवी दा जगराता अंग्रेजों करन आवा दा। तो कल दिने इत्थै कथा करगे, राती माता रानी दा जगराता सुनगे, कन्नै माता रानी दा आशीर्वाद प्राप्त करगे। क्यों कि माता जागरण च बड़ी खुश होंदी ऐ। ते चलो, माता दी इ'यै किरपा होग, कल फिर 1 बजे कथा शुरू होई जाग। ते तुसें टैम दे इन्ने दिन पूरे आई जाना। टैम ते पूजा करनी जेह्ड़ी बी ऐ, शुक्र करना परमात्मा इस माघ म्हीने च, माघ मास च इन्ना सोह्ना असेंगी सबब लग्गा ऐ भगवान दी कथा। तो आओ इक भजन गाने आं, ओह्दे बाद च फिर आरती करेंगे। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। जय हो। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल, श्री राधे। नच्चना पैंदा। शाम खातर नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। जय हो। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा हरि बोल। ਏ। श्री राधे। हरि बोल, श्री राधे। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। लोक कमली कमली आखन लग जांदे। हाय, लोक कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल श्री राधे। ना रैंह्दी, ना लोक लाज परवाह ना रैंह्दी। प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। श्री राधे। गोरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। अज्ज गोरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नेईं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नेईं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, शाम दी खातिर नच्चना पैंदा। गोरां दे सामने नच्चना पैंदा, गोरां दे दुआरे नच्चना पैंदा। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। श्री राधे, जय हो। जब हो जाइए गुलाम नच्चना पैंदा ए, जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। बोलो शंकर भगवान। अज्ज दा लंगर रमेश और प्रेम इंदी तरफा ऐ। तो परमात्मा इंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे। हुन सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। जजमान अग्गें आई जाओ आरती करने वास्ते। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण भला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का। स्वामी दुख विनाशे मन का, सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी। स्वामी तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सब सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। करुणा के सागर तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो करता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो इंद्रियागोचर सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरणी लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय प्रेम बढ़ाओ, संतन हरि सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। ओम सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। राम देवता की जय। राम देवता की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना हो। शिव का कल्याण हो। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव।